शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवामङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवामङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवामङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता, गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु के दर्शन बेख बेख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु के दर्शन बेख बेख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। सूरत भगवान। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सूरत भगवान। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुक्त मोहि तारे। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुक्त मोहि तारे। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। ओम, ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरु मूर्ति। पूजा मूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम श्री राधे कृष्णाय नमः। बंसी वपुषित करनवनीत धाम। कृष्ण परम तत्व किमपि हम जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। श्री राम जय राम, जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राम। श्री राम जय राम, जय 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 जय राम। सीताराम बोलो सीताराम। बोलो सभी बोलो। बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम, राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय, बोलो सारे, राम जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। मुझ पापी को तारो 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 राम। देर न लाओ मेरे भगवान। देर न लाओ मेरे भगवान। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम, जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम। दिक्खो, जे मनुक्ख जन्म प्राप्त करियै रब निं पाया ते दुनिया च कक्ख निं पाया, बेकार। कुछ बी निं दुनिया च पाया। प्रहलाद ने राक्षसें दे घर जन्म लेइयै, उस कुला च जन्म लेआ जिस कुला बिच राम नाम कन्नै लोक नफरत करदे। जेह्ड़े राम नाम सुनियै राजी नेईं, उस परिवार च जन्म लेइयै प्रहलाद ने दुनिया गी दस्सेआ कि भगवान दा नाम कि'यां लैना। गुरु गी पुच्छेआ, "गुरुदेव, भगवान गी पाने दा सब तों सौखा तरीका केह्? सरल तरीका।" तुस बी सुनी लैओ, भगवान गी पाने दा तरीका गुरु लोक दसदे, गुरु बगैर नहीं लभदा, नहीं लभदा गुरु दे बगैर। परमात्मा गै गुरु बनियै आनियै भुल्ले भटके दे लोकें गी अपने घरा दा राह दसदा। पर गुरु गी बी समझना बड़ा मुश्कल ऐ। ना संत समझ औंदे, ना गुरु समझ औंदे, ना परमात्मा दी समझ औंदी, अपनी अकल कन्नै, अपनी मत कन्नै। बाणी च गुरु नानक आखदे, "लक्खां स्यानपां होन ते इक ना चले नाल।" उत्थे साढ़ी अकल नहीं पुजदी जित्थे ओह् बैठे। हां, संतें दी अकल कन्नै, गुरु दी अकल कन्नै बंदा उत्थे पुजदा ऐ। रब नहीं पाया दुनिया च ते कुछ नहीं पाया। भजन नहीं कीता दुनिया च ते कुछ भी नहीं कीता। प्रहलाद ने देव ऋषि नारद गी पुच्छेआ, "गुरु जी, भगवान गी पाने दा सारें कोलों सौखा तरीका केह् ऐ, सरल तरीका?" तो देव ऋषि नारद ने आख्या, "बेटा, परमात्मा को पाने के लिए भक्ति चाहिए। परमात्मा गी सब तों प्यारी ऐ भक्ति। भक्ति प्रेम, एह् जिन्नियां तुस मूर्तियां बैठे दे ओ, एह् सारे भगवान दे बनाए दे ते खलौने ऐ। इं'दे सारें बिच भगवान ते है। जे सारें बिच भगवान ऐ ते फिर लड़ाइयां कैह्दियां? बैर बरोध कैह्दा? ईर्षा कैह्दी? दुख भुक्ख कैह्दी? अज्ञानता दी, मूर्खता दी। दादू दयाल इक संत होए, उ'नें आखे दा, "दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन ऊत, जो इस जहान से चले गए उनसे मांगन पूत।" ऊत होंदे मूर्ख लोक। ऊत आखदे मूर्खें गी। जित्थूं रब लभदा मूर्ख उत्थे रस्ते, उस रस्ते कदें नहीं जा, उल्ट रस्ते पर जा। हून तुसें पठानकोट जाना, इस पासे दौड़ां पेई जाओ, इद्धर आई 100 दी स्पीड च दौड़दे रवो, दौड़दे रवो, दौड़दे रवो, पैंडा बधग जां घटग? जिन्ना मर्जी दौड़ा दे हो। मेरा आखने दा मतलब कि तुसें पठानकोट जाना ते लैंह्दे आह्ले पासे दौड़ो, चढ़दे आह्ले पासे, पैंडा बधना। ते जिद्धर मंजल ऐ, उद्धर आस्ता आस्ता बी चलगे ते मंजल आई जानी। दादू दयाल है ना, भगत हे, ते सोचा दे हे संगत ने सत्संग आना ते रस्ते विच कंडे हे खिल्लरे दे, कैंकरा खिल्लरे दा, ते ओह् रस्ता सोता दे हे, साफ करा दे हे। ते संगत आनी ऐ, कुसा दे पैरा गी कंडा निं चुब्भी जाए, जां कुसा दे पैरा गी कैंकरा निं लग्गी जाए। सत्संग सुनन लोकें आना ऐ, ते कोई मेरे जेहा अहंकारी बंदा जा दा हा, ते दादू रस्ते सोता दा हा, साफ करा दा हा। उन्नै आखेआ, "ओए, दादू दा घर केह्ड़ा?" उन्न सुनेआ निं ऐ, क्योंकि ओह् राम राम जप्पा दा हा ते रस्ते साफ करा दा हा। अहंकारी बंदा घोड़े उप्परा उतरेआ ते दादू दे सिरा च चार पंज नुक्कां सुट्टी ते जा दा हा सत्संग सुनन। जा दा दादू दा गै सत्संग सुनन, गुरु दा। थोड़ी अग्गें गेआ, आखन लगा, "इत्थै दादू गुरु रौंह्दे न, ओह्दा घर केह्ड़ा?" लोकें आखेआ, "ओह् सामने ऐ।" संगत बैठी दी ही, ओह् बी बेही गेआ अग्गें, ते अज्ज में गुरु कोलू नाम लैना। नारायण। आखन लगे, "गुरु महाराज औने आह्ले न, औने आह्ले न।" अग्गें बैठे दा हा। जिसलै गुरु महाराज आए, स्टेज उप्पर बैठे, ते ओह् मुंडी ख'ल्ल सुट्टी बैठा। आखन लगा, "एह् ना गुरु महाराज?" हां, ओह् आखा, "एह्दे सिरा च ते में नुक्कां मारी आया।" बड़ा शर्मिंदा होया। पैह्ले अग्गें बैठे दा, फिर उट्ठियै ते पिच्छे बेहियै ते मुंडी नींदी करी बैठे। एह् गुरु महाराज। जिसलै सारे लोक चली गे ते फिर पैरें डिग्गियै माफी मंगन लगा, "गुरु जी, माफी देई ओड़ेओ, मिगी नहीं पता कि तुस गै गुरु महाराज ओ।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल बच्चे?" उन्नै आखेआ, "महाराज जी, में सत्संग सुनन आवा दा हा ते में थुआड़े सिरा च नुक्कां मारी आया।" उन्नै आखेआ, "पुत्तर, तां केह् होआ? इत्थै लोक इक घमैरा कोलू घड़ा लैन जंदे ते उसी टनकोरी टनकोरियै, टोने मारी मारी दिखदे ते 50 रपेऽ देने न, पक्का कि कच्चा?" हैं? हून तुसें एह् कुंभ लेआंदे ते टनकाई टनकाइयै लेआंदे ते भला कच्चा देनी ऐ? इत्थै दुहाना लैना, इक खड़बूजा लैना, उसी टनकोरी टनकोरी लोक दिखदे, भला कच्चा, ते 50 रपेऽ देने। ते मड़ा, तू ते गुरु धारना ऐ, सारी उम्रा दा सौदा, खरा होआ तू टनकोरी लेआ, चैक करी लेआ, गुरु पक्का कि कच्चा। हाय, हाय, हाय। उसदा सुभाऽ, उसदी वाणी, उसदी मठास, उस अहंकारी बंदे गी सारा गंद बाहर कड्ढी। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, छड़ा बोलियै निं लोकें गी साफ करदे, बोलने कोला ज्यादा ओह् कर्म करदे। कर्म कन्नै गै दुनिया दा भला करी ओड़दे। बोलचे घट्ट ते परोपकार मता करचे अस, फिर दुनिया दा कल्याण होना ऐ। छड़ा बोलने कन्नै, भाशन देने कन्नै कल्याण नेईं होना। एह् मेरा बी तजर्बा ऐ महाराज। जेह्ड़े महापुरुष होंदे ना, ओह् बोलदे घट्ट, प्रैक्टिकल मता करदे। इ'यां गै प्रहलाद पुच्छा दा, "गुरु जी, भगवान गी सौखा पाना होऐ ते कि'यां?" इ'यै लेह् प्रश्न करने संतें अग्गें। संतें अग्गें एह् प्रश्न निं करने कि "महाराज, सिर पीड़ निं जंदी।" ओह् बड़े डाक्टर न पठानकोट बैठे दे, बड़ी बड़ियां उ'नें हास्पिटल खोह्ल्ले दे। उत्थै जाओ ते सिर चैक्क कराओ जाओ। संतें कोल जाना ते गल्ल आखनी, भगवान कि'यां मिलदा? सुना जी? जेह्ड़ी चीज कोई निं देई सकदा, ओह् संत देई सकदे। तां संत गी कल्प वृक्ष आखदे। तो नारद जी आखा दे, "प्रहलाद, भगवान गी सब तों प्यारी ऐ भक्ति, प्रेम।" राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान ही ले कोई जाननहारा। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। राम गी केह् प्यारा? प्रेम। अच्छा, प्रेम करना कोह्दे कन्नै हून तुसें? जेह्ड़े रब्ब दी बनाई दियां मूर्तियां न, इं'दे कन्नै प्रेम गै रब्ब कन्नै प्रेम ऐ। सुना दे? हून एह् जेह्ड़ियां मूर्तियां सारियां बैठी दियां, कु'न बनाइयां? रब्ब ने। बंदा बनाई सकदा इ'यां? ना। बंदा बनाई ओड़े, पर ओह् बंदे दी बनाई दी मूर्ति बोलदी है नहीं, बंदे दी बनाई दी मूर्ति दिखदी है नहीं, बंदे दी बनाई दी मूर्ति चलदी है नहीं। बंदा कदें भी ओह्दी बराबरी नहीं करी सकदा उस शहंशाह दी। मिगी ते थुआड़े सारें च गै भगवान लभदा ई बंसी आह्ला। स्हेई दस्सां तां में तुसें मत्था टेकना होन्ना, प्रणाम करना। तुस ते पूरे मिगी कृष्ण लब्भा दे। उसी कथा सना। एह् कृष्ण ने बनाए दे न लोक एह्। बस इं'दे कन्नै प्रेम, राम कन्नै प्रेम ऐ। इं'दे कन्नै प्रेम गै राम कन्नै प्रेम। जेह्ड़े संतें दी पूजा जेह्ड़ी होंदी ना, ओह् न्यारी होंदी। संतें दी पूजा च ते आम दुनिया दी पूजा च लक्खें हत्थें दा फर्क होंदा, लक्खें हत्थें। संतें दी पूजा जेह्ड़ी होंदी, बड़ी नराली। नारद आखा दे, "प्रहलाद, भक्ति दे बगैरा भगवान नेईं मिलदे।" ते आखन लगा, "भक्ति केह् होंदी?" गुरु आखा दे, "प्रेम।" आखा दा, "गुरु जी, प्रेम कोह्दे कन्नै करना?" उन्न आखेआ, "रब्ब दी बनाई दी दुनिया कन्नै।" प्रहलाद अमल करी गेआ गुरु दी गल्ला पर। ते जेह्ड़ा गुरु दी गल्ला पर अमल करी जाए, ओह् पाई जंदा रब्ब। प्रहलाद दा पिता आखा दा, "हिरण्यकशिपु, बच्चू, कुत्थै ऐ तेरा राम?" उन्न आखेआ, "पिता जी, मेरे बिच बी ऐ ते तेरे बिच बी ऐ।" ते पिता जी, इस थम्म बिच बी ऐ ते इस थम्मा पर चला दी कीड़ी बिच बी ऐ। आखा दा, "मिगी की निं लब्भा दा?" मिगी की निं लब्भा दा?" प्रहलाद आखा दा, "पिता जी, थुआड़े अंदर अहंकार ऐ। अहंकारी बंदे गी मंदरा च जाइयै रब बी निं लभदा। ते जेह्दा हिरदा साफ होवे, उसी कुत्ते बिच बी रब लब्भी जंदा।" संत नामदेव ते फुलके कुत्ता लेई गेआ। फुलके आखदे होंदे, रुट्टियां आखदे होंदे, बोलो पैह्ले, बोलो, फुलके पता ना? संत नामदेव ने फुलके बनाए ते ठौकरें अग्गें धरे। ते आखन लगा, "घ्योआ दा कुज्जा लेई आना ते फिर चुपड़ी चुपड़ियै भगवान गी भोग लाना।" सुना दे ओ नेईं सुना? इन्ने चिरै इक कुत्ता आया, ओह् फुलकें आह्ला पूना गै लेई गेआ। अजकल ते टिफन चली पे ते उसलै पूने च फुलके लपेटदे हे लोक। पूना होना ते ओह्दे बिच फुलके लपेटी ओड़ने, छाबड़ी च रक्खी ओड़ने, जेह्ड़ा औना उ'ऐ खंदा जंदा। कुत्थै गर्म गर्म फुलके लभदे हे अजकल आंह्गर। 15-15 जी ते इक इक टब्बरा दे होंदे। गर्म फुलका लभदा? केह्ड़ा बुड्ढा हा पराना जेह्दे छे मुड़े नेईं ही ते छे सत्त कुड़ियां नेईं ही? ते जित्थै 12, 13, 14 टब्बर होवे ते उत्थै गर्म गर्म फुलके लभदे? उत्थै सवेरे गै छाबड़ी च रक्खी ओड़ने ते खंदे रवो आलूएं कन्नै। नामदेव ने फुलके रक्खे ठौकरें अग्गें। घ्यो लैन गेआ ते मी चुपड़ी चुपड़ियै खलान। सुनेओ, सुना दे ओ, नेईं सुना दे? थोड़ा जेहा मुंडी ल्हाओ, मिगी पता लग्गे कि तुस सुना दे ओ। मिगी ते इ'यां लग्गा दा जि'यां बुत्त गै बनी गेदे ओ तुस, मूर्तियां ते निं बनी गेदियां। खरे किन्ने टैंशन दे मारे दे घरा जेह्ड़े इत्थै आनियै बिल्कुल शांत होई गे। घर चिंता गै निं छोड़दे। नारायण, सुनो, ए तुम्मी भैन मेरी ऐ, बेहियै तू की बिच फराटियां मारा दी? तुम्मी बेही। कुसै दे सिरा पर डोल की पानी? मैं सना दा हा, नामदेव ने फुलके रक्खे ठौकरें अग्गें ते घ्यो लैन गेआ, ते मी भगवान गी चुपड़ियै भोग लाना। महाराज जी, कुत्ता आया, ओह् सारे गै फुलके चुक्कियै लेई गेआ। जिसलै नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै आया, ते कुत्ता फुलके लेइयै जा दा। कुत्ता बी भुक्खे दा होना। ते नामदेव आखा दा, "एह् कुत्ता निं होई सकदा, एह् बी काला ते मेरा मुरली आह्ला बी काला ऐ। एह् मेरा मुरली आह्ला ऐ, एह् मेरा मुरली आह्ला ऐ।" नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै कुत्ते पिच्छे दौड़ा दा, आखा दा, "ठाकुर जी, सुक्कियां निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ। इन्नी भुक्ख लग्गी दी जेह्ड़ियां सुक्कियां खा दे ओ।" ते कुत्ता होर दौड़ा दा, नामदेव पिच्छे घ्यो लेइयै दौड़ा दा, "सुक्कियां निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ।" महाराज जी, पिच्छे चलदे चलदे नामदेव गी ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ। अंदरा आवाज आई, "मेरेआ बंसी आह्लेआ, सुक्कियां निं खायां, चुप्पड़ियै खायां।" जि'यां अक्खें चों अत्थरू बगेआ ना, आखन लगा, "मेरे मुरली आह्लेआ, सुक्कियां निं खायां, चुप्पड़ियै खायां।" उस्सै मौके कुत्ते बिच्चों बंसी आह्ला प्रगट होई गेआ। कुत्ते च गै बंसी आह्ला प्रगट होई गेआ। एह् कलयुग दी गल्ल ही, कोई मते चिरा दी निं। कुत्ते च भगवान प्रगट होई गे। महाराज जी, कैली भगवान कुत्ते च लब्भी गेआ भला नामदेव गी? कि नामदेव दियां रुट्टियां कुत्ता लेई गेआ ते ओह् घ्यो लेइयै पिच्छे दौड़े। ते जे कुतै थुआड़ा फुलका कोई कुत्ता लेई जाए ते तुस घ्यो लेइयै दौड़ो, तुस ते डांग लेइयै दौड़ो, कुत्ता मारी ओड़ो, तुस ते भगवान आह्ला कम्म करी ओड़ो। कुत्थै लब्भा दा रब्ब तुसें? तुस हून विचार करो, तुस केह् करो? महाराज, हां, जे भगवान गी पाना ऐ ते जिन्ने कुत्ते फिरा दे न, घ्यो जोड़े दा ते पाई ओड़ो कुत्ते गी। मत कुतै, चलो, भगवान ते खुश नहीं हो, पर कुत्ते दी बजह बेही जानी। महाराज जी, भगवान उ'नें लोकें गी लभदा जेह्ड़े लोक, जिंदी अक्खां साफ होई गेई। सच्च में आखां, अक्खां साफ कि'यां होंदियां? कोई अच्छे संत मिलन, अच्छे जे संत, जिंदियां साफ होई गेदियां होन, उंदा संग मिले ते बड़ी तौले अक्खां साफ होंदियां। महाराज जी, उस्सा संग प्रहलाद आखा दा, "पिता जी, तेरे बिच भी राम, मेरे बिच भी राम।" अड़ेआ, प्रहलाद गी ओह्दे बिच भी राम लग्गा दा, जिन्न प्रहलाद गी जैह्र दित्ता। प्रहलाद गी ओह्दे बिच भी राम लग्गा दा, जिन्न प्रहलाद गी सप्पें आह्ले खूहै च सुट्टेआ। प्रहलाद गी ओह्दे बिच भी राम लब्भा दा, जिन्न प्रहलाद गी जींदे चिता पर बाली ओड़ेआ ते अग्ग लाई ओड़ी। प्रहलाद गी ओह्दे बिच भी राम लब्भा दा, जिन्न प्रहलाद गी लकाए दे हाथी अग्गें सुट्टेआ। इ'यै लेई अक्ख साफ होई गेई। आखा दा, "कुत्थै राम?" आखा दा, "पिता जी, तेरे बिच भी, मेरे बिच भी, इस थम्मा पर भी, इस थम्मा पर जेह्ड़ी चला दी ओह्दे बिच भी।" आखा दा, "मिगी हैन्नी लब्भा दा।" "बुला अपने राम गी।" कड्ढी तलवार। हिरण्यकशिपु ने तलवार कड्ढी, आखा दा, "बुला हां अपने राम गी। भला पीड़ी बिच है, थम्मा बिच है, नेईं ते तेरे दो टोटे करी ओड़ङ।" अजे तलवार अद्धी निकली दी ही, अद्धी अजे म्यान बिच प्रहलाद गी बड्ढने लेई, अद्धी अजे म्यान च ही ते अद्धी निकली दी ही। इन्ने धड़ी थम्म फट्टा ते बिच्चा बंसी आह्ला प्रगट होई। थम्म फट्टेआ ते बिच्चा मुरली आह्ला प्रगट होई। इसदा मतलब ऐ, राम हर जगह ऐ। कोई जगह नहीं जित्थे कृष्ण नहीं। उसी प्रकट करने पौंदा। तां कुसा महापुरुष ने आखे दा, "सब घट मेरा साइयां, सूनी सेज ना कोई। बलहार उस घट दूजा घट प्रकट हो।" थम्मा च भगवान प्रगट होई गेआ मुरली आह्ला। इ'यै लेआ आया, छाती कोलू उप्पर शेर, ख'ल्ल बंदा, बड़े बड़े लम्मे नौं, इ'यां खलौने आंह्गर लेखा चुक्केआ हिरण्यकशिपु, जेह्ड़ा आखदा हा, "दुनिया च मेरे कोलू बड्डा कोई बदमाश नहीं।" महाराज जी, भगवान दे कम्में दा दुनिया गी पता गै नहीं लगदा, ते ना अज्ज ताड़ी कुसै गी उन्नै लग्गन दित्ता। ब्रह्मा सृष्टि रचने आह्ला, सारी दुनिया बनाने आह्ला ब्रह्मा भी धोखा खाई गेआ कि परमात्मा ऐ जां कोई ग्वाला ऐ। ते फिर थुआड़ियां साढ़ियां अक्खां उसी कि'यां पहचानन? नारद ने आख्या, "बेटा, भक्ति चाहिए भगवान को पाने के लिए।" आखन लगा, "गुरु जी, भक्ति केह् होंदी?" प्रेम। नौ रस्ते न प्रहलाद भगवान गी पाने दे, उ'नें नमें बिच्चू कोई इक रस्ता फड़ी लै ते भगवान उसी मिली जंदा। आखन लगा, "केह्ड़ा केह्ड़ा रस्ता महाराज जी? कोई सौखा जेहा होग ते मैं भी ओह्दे उप्पर चली पौंग।" नौ रस्ते रब दे घर जाने गी रामायण बिच भी दस्से दे ते भागवत बिच भी दस्से दे। दस्सो केह्ड़ा केह्ड़ा रस्ता? नारद आखा दे भागवत च, श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पादसेवनम्। पैह्ला रस्ता मेरी कथा सुननी। कथा कोह्दी सुननी? भगवान दी। फिर सुननी कि'यां? सुननी कि'यां, एह् बी सुनी लैओ। जि'यां घोड़े दे कन्न खड़े होंदे न, घोड़े दे कन्न दिक्खे तुस? इ'यां होंदे घोड़े दे कन्न। जिसलै भगवान दी कथा चला दी होवे ते घोड़े दे कन्न जि'यां खड़े न, इ'यां कन्न खड़े करी, तो कोई औरत ही बाहर नहीं पवे। भगवान नहीं मिलदा, इक कथा सुनने कन्नै लब्भी जंदा। भगवान नहीं मिलदा, इक कथा सुनने कन्नै लब्भी जंदी, मतियां सुनने दी लोड़ गै नहीं। राजे ने इक्को गै सुनी, धुंधुकारी ने इक्को गै सुनी। पर अस कथा नहीं सुनदे। अस केह् करने आं? असें कोई कथा सुनना आवा दा, पैरें कोलू लेइयै सिरा सिद्धा पैह्ले ओह्दा सूट दिक्खना। भला इ'नें सूट कि'यै नेहा पाए दा? फिर ओह्दे सूटा दियां गलतियां कड्ढनियां। इन्ने धोड़ी कथा मुक्की जंदी। इन्ने धोड़ी कथा मुक्की जंदी। मैं कथा नहीं सनांदा, मैं तुसें हून इक दिल्ली आह्ली बुड्ढी सनाना। कथा तुसें बथेरियां सुनी दियां, इत्थै केह्ड़ा असर होआ दा। पर चलो, खरे 6 दिन दी कथा तुसें चेता नहीं रवे, पर जेह्ड़ी मी बुड्ढी सनानी ना, एह् तुसें 7 साल नहीं भुल्लनी। पक्का मी दस्सो, सुननी बुड्ढी जां कथा सुननी? बोलो। अच्छा, जि'नें बुड्ढी सुननी, ओह् हत्थ खड़े करो। कुसै ने बी नहीं सुननी। ओह् दिक्खी लै, पिच्छे इक बंदे ने गल्ल करी। सुननी सारें ऐ, पर इ'यां केसले होए दे। आओ, साढ़े विच संत श्री राजेंद्र प्रसाद जी महाराज, गौशाला, हरियाल, पठानकोट दे कोल, बड़ी अच्छी गौशाला, गौ सेवा, दोए पति पत्नी, आहा, बहुत बदो बदी बंसी आह्ला चेता आई जंदा। गवें दी सेवा मुरली आह्ले ने कीती। ते मैं संतें कोलों सुने दा कि जेह्ड़ा गौ सेवा करदा, ओह्दे घर जां भगवान पुत्तर बनियै औंदा ते जां संत औंदा। तो साढ़े श्री राजेंद्र प्रसाद जी साढ़े विच आए ने दर्शन देने वास्ते। संतें दे दर्शन जेह्ड़े ना, बस अद्धा कम्म ओह् करी ओड़दे ते अद्धा कम्म जेह्ड़ा उंदी कथा करी ओड़दी, बंदा पूरा होई जंदा। तो मी चाहना, मी ते 5-6 दिन होई गे टडियांदे, ते की नहीं अस कोई सुनी लैचे थोड़ा जेहा। महाराज जी आए दे न, उंदे कोल सुनिए, सुनने च मजा आंदा, इन्ना सनाने च मजा नहीं। तो साढ़े राजेंद्र जी आशीर्वाद देगन, कोई भगवान दी कथा। इंदी कथा कोलू पैह्ले शमा हुंदे कोलू इक भजन सुनने आं। इन्ने धड़ी मैक शैक साढ़े संजू होर सैट करी लैंदे न। शमा उठ, इक भजन सना। शमा भी पठानकोट दी। दिक्खो भाई, ओह् बंदा ओह् होंदा जेह्ड़ा आपूं आवे ते कन्नै कुसै गी लेआने। कथा दा पुन्न लैना ना, ते कलयुग बिच कुसै गी सनाना, उत्थै कथा होआ दी, अद्धा फल मिली जंदा। ते जेह्ड़ा लेआंदा कन्नै, ओह्दा ते सारा गै मिली जंदा। अज्ज कोई 10-15 बुड्ढियां लेइयै आई। गुस्सा निं करेओ, बुड्ढियां निं लेआंदियां, पता निं जुआन न, पर माफ करेओ, मत समां कन्नै नराज होई जाओ। महाराज ने बुड्ढियां आखेआ, चलो कोई गल्ल निं। 5, 7, 10 माइयां कन्नै लेआंदियां, एह्दे कोलू बड्डा पुन्न केह्? नेईं ते लोक आखदे, "कल्ले जाना, केह् लोड़ ऐ कुसै गी सनाइयै?" तो शमा जी हुंदे कोलू इक भजन सुनने आं, फिर साढ़े महाराज जी आए दे न, इं'दे कोलू सुनने आं ते नजारा लैने आं। इत्थै केह् लैना? खाओ पियो ते नंद लाओ। इन्ने धड़ी टैम होई जाना लंगर दा। वाह, साढ़ी ध्याड़ी लेखे लग्गी होई। जय श्री राम। खड़ोइयै गा, खड़ोइयै, इ'यां निं, बेहियै निं मजा औंदा। जिन्ने धड़ी गाने आह्ले दा मूंह निं लब्भे, मजा निं। आवाज देओ ना उधर। बोलिए सतगुरु भगवान की। नहीं ते मेरे आह्ला लेई लो, नहीं चला। चलो, चलो। अच्छा, अच्छा। हेलो। बोलिए सतगुरु भगवान की जय। बोलिए सतगुरु भगवान की जय। जय श्री राधे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, सतगुरु भगवान की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। गुरु महाराज जी दे चरणों च कोटि कोटि प्रणाम। मंच ते बैठे सभी संतां दे चरणों च मेरा प्रणाम। सारेआं ने बड़े प्रेम नाल बोलना ऐ, ताड़ी मारी साथ देना मेरा। तू नहीं करे ते करे केड़ा, मेरियां सब्भै जरूरतां पूरियां नो। ओ लोकी तकदे ऐब गुनाह मेरे, ते मैं तकदी सतगुरु रहमतां तेरियां नो। ते मैं तकदी सतगुरु रहमतां तेरियां नो। मैं नीवीं मेरा सतगुरु उच्चा, ते मैं उच्चियां दे संग लाई। सदके जावां इन्हां उच्चियां गुरां तों, जिन्हां ने नीवियां दे नाल निभाई, जिन्हां ने नीवियां दे नाल निभाई। बोलिए सतगुरु भगवान की। हो मेरे गुरु दे प्यारे, नाम जप लै मेरे गुरु दे प्यारे। हो मेरे गुरां दे प्यारे, हो मेरे गुरां दे प्यारे। सारे बोलो, हो मेरे गुरां दे प्यारे, मेरे गुरां दे प्यारे, सतगुरु कारज सवारे, सतगुरु कारज सवारे, सतगुरु कारज सवारे। हरि बोल। हरि बोल, ताली मारिए। भाई, आखदे गुरु नाम दी मस्ती ते जेड़ा मगन होइए ओदे चरणां च हाजरी लांदा, समझी लो, कि स्वर्ग दा ताला ओह्दे लेई खु'ल्ली जंदा ऐ। ते मीरा बाई संतां दे विच नचदी ही ते उसी गिरधर गोपाल मिलेआ। ते की कैंह्दे ऐ, नाम विच पिया गुरु नानक ने चक्की आप चलाई। नाम विच पिया गुरु नानक ने चक्की आप चलाई। पर्वत उत्ते पंजा ला के जलदी नदी बहाई। गुरु नानक ने रब नूं मन्नेआ ते चक्की आप चलाई, पर्वत उत्ते पंजा ला के जलदी नदी बहाई। नाम जपे मीरा माई, नाम जपे मीरा माई, मीरा मस्त बनाई, मीरा मस्त बनाई। मेरे गुरु दे प्यारे, मेरे गुरु दे प्यारे, नाम जप लै। सतगुर कारज सवारे, नाम जप लै। सतगुर कारज सवारे। हरि बोल। हरि बोल। ताली मारो। नाम ते जपेआ, किन जपेआ? सैन भगत ने, नाई ने नाम जपेआ। ते इक दिन ऐसा आया कि भगवान कृष्ण नूं नाई बनियै आने पेआ राजे दी चमती करने लेई। आखदे, खुदी को कर बुलंद इतना कि खुदा तुझसे खुद पूछे, बता तेरी वजह क्या है। आखदे, भगवान गी इन्ना क अपने अल करी लो कि ओह् तुहानू आइयै पुच्छे, दस पुत्तरा, तैनू की चाहिदा ऐ? सारे उप्पर बाह्मां करके ताड़ी लगानी है। सैन भगत ने रब नूं जपेआ, सैन भगत ने रब नूं जपेआ, रब ने रूप बनाया। सैन भगत ने रब नूं जपेआ, रब ने रूप वटाया। सैन रूप विच आके, सैन रूप विच राजे दी ओह् चमती करने आया। नाम धन्ने ने ते आया, नाम धन्ने ने ते आया, नाम धन्ने ने ते आया। नाम जप लै, सारे बोलो, नाम धन्ने ने ते आया, नाम धन्ने ने ते आया, नाम धन्ने ने ते आया। रब ने हल चलाया, रब ने हल चलाया, रब ने हल चलाया। मेरे गुरु दे प्यारे, मेरे गुरु दे प्यारे, सतगुरु कारज सवारे, सतगुरु कारज सवारे। जय हो। जय हो। के द्रौपदी लाज बचाई। आप नारायण रूप धार के द्रौपदी दी लाज बचाई। नाम भिल्लनी ते आया, नाम भिल्लनी ते आया, नाम भिल्लनी ते आया। राम आपे चल के आया, राम आपे चल के आया, राम आपे चल के आया, राम आपे चल के आया। दिक्खो, थुआढ़े में सिर्फ 2 मिनट लैने हैं। सारी संगत खड़े हो जाओ, 2 मिनट में। बोलो जय जय श्री राधे। सच्चिदानंद भगवान की। जेह्ड़ा जेह्ड़ा चांह्दा ना कि ठाकुर साढ़ी बांह पकड़ी ले, ते सारेआं ने, जेह्ड़े नेईं नच्ची सकदे, नेईं हिल्ली सकदे, मेरे वर्गे जेह्ड़े थोड़े भारे होई गेदे न, ओह् उप्पर बाह्मां करके ताड़ी लगाई लेओ। जय जय श्री राधे। ठाकरा फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह, ठाकरा फड़ लै वे, ठाकरा फड़ लै वे, सोहणिया फड़ लेई वे, ठाकरा फड़ लै वे, सोहणिया फड़ लै वे, तू मेरी बांह फड़ लै, तू मेरी बांह फड़ लै, मेरी बांह फड़ लै। ठाकरा सोहणिया रांझणा फड़ लै वे, ठाकरा फड़ लै वे, सोहणिया फड़ लै वे। हरी वे, हरी वे। अजमल तारे ते पूतना भी तारे, अजमल तारे ते पूतना भी तारे, सदने कसाई दी आ गई वारी। ओए मैनू क्यों है ना ठाकर, मैनू क्यों है ना, मैनू क्यों है ना ठाकर, मैनू क्यों है ना। ओ मैं भी तेरे दर ते आई, मैं भी तेरे दर ते आई, मैं भी तेरे दर ते आई, मैं भी तेरे दर ते आई। ओए बख्शी मेरे गुनाह ठाकर, बख्शी मेरे गुनाह, बख्शी मेरे गुनाह ठाकर, बख्शी मेरे गुनाह। ओ बख्शी मेरे गुनाह ठाकर, बख्शी मेरे गुनाह, ओ बख्शी मेरे गुनाह ठाकर, बख्शी मेरे गुनाह। ठाकरा रांझणा सोहणिया फड़ लै वे, मेरी बांह फड़ लै वे, मेरी बांह रांझणा फड़ लै वे, मेरी बांह सोहणिया फड़ लै वे, मेरी बांह रांझणा फड़ लै वे, मेरी बांह, मेरी बांह फड़ लै, मेरी बांह फड़ लै, मेरी बांह फड़ लै, मेरी बांह फड़ लै। सोहणिया रांझणा हीरिया फड़ लै वे, मेरी बांह सोहणिया फड़ लै वे, मेरी बांह। डूंगी नदिया ना पुरानी, डूंगी नदिया ना पुरानी, डूंगी नदिया ना पुरानी, डूंगी नदिया ना पुरानी। दस मैं की करां ठाकरा, दस मैं की करां, दस मैं की करां, दस मैं की करां। ओ दस मैं की करां ठाकरा, दस मैं की करां, दस मैं की करां ठाकरा, दस मैं की करां। ओ तेरे बिना कोई न मेरा, तेरे बिना कोई न मेरा, तेरे बिना कोई न मेरा, तेरे बिना कोई न मेरा। दस मैं की करां ठाकरा, दस मैं की करां, दस मैं की करां ठाकरा, दस मैं की करां। तू बख्शी मेरे गुनाह ठाकरा, बख्शी मेरे गुनाह। फड़ लेई वे, सोहणेआ फड़ लै वे, सोहणेआ फड़ लै वे, रांझणा फड़ लै वे, मेरी जान। ओ राधे राधे, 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 राधे राधे। जय जय श्री राधे। हरि ओम। तत्सत् श्रीमते रामचंद्राय नमः। ॐ नमः परमहंसाय स्वादितचरणकमलचिन्मकरन्दाय भक्तजनमानसनिवासाय श्रीरामचन्द्राय। जनकसुता जगजननी जानकी अतिशय प्रिय करुणा निधान की। ताकी युगपद कमल मनावऊं जासु कृपा निर्मल मति पावऊं। नमो गोभ्यः श्रीमतीभ्यः सुरभीभ्यैव च। नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमो नमः। या देवी सर्वभूतेषु सर्वदेवमयरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरम्। तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुभ्यो नमः। परम वंदनीय सृष्टि के कारण पालनकर्ता करुणानिधान और हमारे मध्य में वांग्मयी स्वरूप में विराजमान श्रीमद् भागवत महापुराण को बारंबार दंडवत प्रणाम निवेदित करते हुए, क्योंकि भागवत के जो पोथी है वो साक्षात भगवान का स्वरूप ही है। संत भगवान कहते हैं कि जो उस पोथी में सफेद सफेद कागज हैं वो हमारी राधा रानी का स्वरूप है, और जो काले काले अक्षर हैं वो मुरली वाले का रूप है। क्योंकि संतों के मुखारबिंद से हम जो भी आपके मध्य में यहाँ पर सुनाएंगे, हमारी अपनी कोई योग्यता नहीं, हम अपनी बात कुछ रख नहीं पाएंगे। जो भी कहेंगे, कुछ संतों के मुखारबिंद से सुने हुए अनुभव और गौ माता के प्रति जो दो शब्द आपके मध्य में रखेंगे। भगवान जब अपनी लीला का समावरण करके वैकुंठ धाम को पधारे हैं, तो एक ज्योति का पुंज जो है, श्रीमद् भागवत महापुराण में आकर समाहित हुआ है। तो इसीलिए साक्षात हम ये समझें कि हम ठाकुर जी के सामने ही बैठे हैं। भगवान राधा कृष्ण जो हैं, इस ग्रंथ के माध्यम से हमारे सन्मुख विराजमान हैं और हम उनके सन्मुख बैठे हैं। मंच पर आसीन कथा व्यास भगवान के रूप में शास्त्री जी महाराज जी के चरणों में बारंबार प्रणाम करते हुए, दंडवत प्रणाम निवेदित करते हुए, अपना सौभाग्य मानते हैं कि इस युग में ऐसे सरल और दिव्य संत भूमि पर विराज रहे हैं। ये हम सभी का सौभाग्य है। और उनके साथ आई हुई हमारी बहन स्वरूपा बाई जी, देवी जी, उनके चरणों में प्रणाम करते हैं। और शास्त्री जी के परिकर, जो कि नित्य प्रतिदिन भगवान शालिग्राम जी का सेवा, वंदन, पूजन, अर्चन करते हैं और शास्त्री जी को अपना माता पिता तुल्य जानकर, गुरु मानकर उनकी सेवा करते हैं, ऐसे परिकर को भी हम प्रणाम करते हैं। और इस सभा में बैठे हुए विप्र वृंद, जो कि इस कथा की शोभा को बढ़ा रहे हैं, हम उनके चरणों में प्रणाम करते हैं। आप सभी वात्सल्यमयी, करुणामयी, कृपामयी माताएं, जिनके हृदय में मेरे जो सीताराम विराजमान हैं, आप सभी को हम प्रणाम करते हैं, क्योंकि हमारे आचार्य जो हैं, उन्होंने सभी की वंदना की है। तो तुलसीदास महाराज जी कहते हैं कि सिय राम मैं सब जग जानी, करूँ प्रणाम जोरि जुग पानी। तो यही महाराज जी हमें बता रहे थे कि भगवान ने इस सृष्टि में ऐसा कोई कण बनाया ही नहीं जिसमें वो खुद विद्यमान ना हो। तो हम श्रीमद् भागवत महापुराण की कथा का श्रवण कर रहे हैं। ये इस इलाके का भागवत महापुराण के आने के कारण भाग जगा है। कई कई हम यहां पर बैठकर अपने आप को या अपने अगल बगल में देख रहे हैं, मगर हम अनुभव कर रहे हैं कि प्रत्यक्ष और परोक्ष रूप में कई दिव्य आत्मा यहाँ पर जिनका आगमन हुआ है, और कई ऐसी भी आत्माएं हैं कि जिनकी सदगति नहीं हुई है, और श्रीमद् भागवत महापुराण के यहाँ आने के ऊपर वो गदगद होकर नाच रहे हैं। ऐसी उन सभी आत्माओं को भी हम प्रणाम करते हैं कि जो श्रीमद् भागवत महापुराण सुनने के लिए यहाँ पर परोक्ष रूप में आए हुए हैं। हम प्रणाम करते हैं इस स्थान के देवता को कि जिनके कारण, जिनके सत्य संकल्प के कारण यहाँ पर श्रीमद् भागवत महापुराण हो रही है। क्योंकि ये जीव का समर्थ नहीं है कि हम ठाकुर जी की इस लीला का आस्वादन कर सकें। ये हमसे पूर्व जो संत हो चुके हैं, उनकी तपोबल के, उनके संकल्प के कारण ऐसा होता है। यदि हम सोचें कि हम गौ सेवा कर रहे हैं, तो वो हमारी मूर्खता है, क्योंकि इसका संकल्प पहले ही महापुरुषों ने लिया होता है। हम निमित्त बन जाते हैं, तो इसमें हमें अहंकार नहीं करना चाहिए। तो ऐसे ही कथा के आयोजन में दिन रात जो ठाकुर जी की सेवा में लगे हुए हैं, मैं उनको बारंबार प्रणाम करता हूं, क्योंकि हमारे भोले बाबा कहते हैं कि जो इस सृष्टि में एक बार राम का नाम लेता है, मैं उसको तीन बार प्रणाम करता हूँ। मगर हम उसको बार बार वंदन करते हैं कि जो राम का काम करता है। नाम तो सभी लेते हैं, मगर राम का काम करना बहुत ही मुश्किल है। जो परिवार पिछले कई दिनों से इस कथा के लिए पुरजोर जो है, जिस मेहनत की है, ठाकुर जी सभी को देख रहे हैं। तो ये हम सभी का सौभाग्य है कि शास्त्री जी महाराज अपने पूरे परिकर के साथ यहाँ पर विराजमान हैं, तो हम सभी उनकी वाणी का लाभ ले रहे हैं। बंधुओं, श्रीमद् भागवत महापुराण जो है, एक ऐसा पुराण है कि ज्ञाताज्ञात जो हमारे जाने अनजाने में जितने भी पाप हो जाते हैं इस गृहस्थ आश्रम में, उनका पाप का निवारण कर लिए सबसे उत्तम और ग्रंथ जो है, यदि कोई आज हमारे सनातन में है, तो श्रीमद् भागवत महापुराण है। तो श्रीमद् भागवत महापुराण का यदि हम मूल में देखें, तो मुझे मूल में गाय नजर आती है, क्योंकि कोई भी लीला जब भगवान करते हैं, तो वो लीला का स्थल भी तो होना चाहिए। तो मुझे ज्ञात है कि जब ब्रह्मा भगवान ने यह संकल्प किया कि सृष्टि को आगे बढ़ाया जाए, भगवान नारायण का यह संकल्प था कि आप सृष्टि का विस्तार करिए, तो श्रीमद् भागवत महापुराण में ब्रह्मदेव भगवान के संकल्प से दो जोड़ा निकला है, मनु और शतरूपा का, जिससे सृष्टि का आरंभ हुआ है। जब उन दोनों की मैथुन सृष्टि के द्वारा संतति हुई है, तो उस समय सारा वातावरण जलमय था। उन्होंने ब्रह्मदेव भगवान से प्रार्थना की है कि हे प्रभु, सृष्टि के विस्तार के लिए हमें भूमि प्रदान करिए, पृथ्वी दीजिए, ताकि हम वहां पर रह सकें। हम अपने जो बच्चे हैं, उनको कहां पर पोषित करेंगे? तो ब्रह्मदेव भगवान ने देखा, क्योंकि ब्रह्मसुता कहा गया है गाय को। गाय और ब्राह्मण एक ही कुल के हैं। ब्राह्मण तो अपना गुजारा, सबसे यदि कोई दुखी है तो वो गाय है, सबसे पीड़ा में यदि कोई है तो वो गाय है, क्योंकि वो मजबूर है। लिफाफा खाने के लिए हमारे सनातन धर्मियों ने गाय को भुला दिया है, वो कचड़ा खाती है। एक तरफ तो हम कहते हैं कि गाय हमारी, गाय हमारी, जन्म जन्म का, मगर दूसरी तरफ गाय को जब हम कूड़ा खाते देखते हैं तो बड़ा दुख लगता है। तो उस समय ब्रह्मदेव भगवान ने सृष्टि को बढ़ाने के लिए गाय को याद किया है और गौ माता आई है और ब्रह्मदेव से कहा है कि हे पितामह, मुझे तो हिरण्यकश्यपु ने जो है वो समुद्र में छुपा लिया है। जब पहले भगवान लीला करके गए थे तो मुझे बाहर निकालिए, तभी तो मैं आ सकती हूँ। तो धरती रूपा गौ माता को भगवान विष्णु जो है वो वराह रूप धारण करके फिर लाते हैं, फिर आगे सृष्टि का विस्तार होता है। तो श्रीमद् भागवत महापुराण की जो नींव है वो गाय से है। यदि गौ माता धरती का रूप धारण करके हम सभी जीवों को ये स्थान नहीं देती, तो हम आज जीवित कैसे रह सकते? हम जितने भी सुख यहां पर भोगते हैं, वो धरती के ऊपर तो भोगते हैं। एक मैं संतों के मुख से सुन रहा था कि 84 लाख योनियां भोगने के लिए जो समय चाहिए, 4 करोड़ वर्ष चाहिए। कितने? 4 करोड़ वर्ष चाहिए और 84 लाख योनियां हमारी पूरी हो जाती हैं। अब कितनी बार हमने 84 लाख योनियां भ्रमण की हैं, इसका कोई हमें ज्ञान ही नहीं है। हम जितने भी यहां पर बैठे हैं, हम भगवान श्री हरि का अंश हैं और अज्ञानता के कारण हमें ये नहीं पता है कि हमारा कितनी बार जन्म हो चुका है। मनुष्य जन्म पाकर भी हम, मैं महाराज की पहली बात के ऊपर आ रहा हूं कि जब महाराज जी ने पहले अपनी मीठी वाणी से ये हमें संबोधन किया कि जीवन का परम लक्ष्य जो है वो भगवान की प्राप्ति है। बड़ा धन होना, ऐश्वर्य होना, संतति होना, ये बड़ा कार्य नहीं है, क्योंकि ये हम कई बार ऐसा हो चुका है। कई बार हम इंद्र भी बने होंगे और 84 लाख योनियां हमने एक बार नहीं, जब से सृष्टि का आरंभ हुआ है तब से हम भोग भी रहे हैं। और कितनी बार भोगी है, इसकी कोई गिनती नहीं है। और आज यदि हमें ये शरीर रूपी दुकान मिली है तो इस दुकान में अच्छा सौदा डालें। अच्छा सौदा क्या है? जैसे मैं देख रहा हूं कि आप सबसे भगवान बहुत प्रेम करते हैं, इसीलिए तो आप यहां पर आए। इतनी दुनिया है, इतने जा रहे हैं, आ रहे हैं, मगर आपको ही भगवान ने इस कथा के लिए क्यों चुना? क्योंकि भगवान आपसे बहुत प्रेम करते हैं, इस बात का आप प्रमाण मान लीजिए। यदि नहीं करते होते तो आप यहां बैठे नहीं होते। भगवान की बहुत कृपा है। हम भगवान को बारंबार प्रणाम करें, धन्यवाद करें कि हे प्रभु, श्रवण के द्वारा हम, श्रवण भक्ति के द्वारा हम आपकी भक्ति कर रहे हैं। 84 लाख योनियों को बार बार भ्रमण किया है और इस धरती माता के ऊपर हमने भोगा है। ये धरती माता ही गाय का रूप है। जब जब धर्म की हानि होती है तो गौ माता का रूप धारण करके ठाकुर जी के पास पृथ्वी जाती है। और श्रीमद् भागवत महापुराण में पृथु महाराज जी का जब प्रसंग आता है तो पृथु महाराज, जब उनके पिता बेन बहुत अत्याचार करते थे तो उनका मंथन, अरणि मंथन होकर उनका जो है वो भगवान प्रकट हुए, भगवान का पृथु अवतार भी है। तो उस समय धरती माता ने अपने सभी बीजों को छुपा लिया, वनस्पतियों को छुपाकर सारी भूमि को बंजर और ऊसर कर दिया। तो पृथु महाराज कहने लगे कि हे धरती, तुम मुझे बीज नहीं दोगी, वनस्पतियां नहीं दोगी, तो मैं अपनी प्रजा का पालन कैसे करूंगा? हम इस बात को भूल चुके हैं कि हमारे 84 लाख योनियों के जन्म को बार बार हमारी गौ माता ने ही पोषित किया है। मैं गौ माता का भाव धरती माता ने ही पोषित किया है। बार बार हम जन्म लिया है हमने, और हमारे हर जन्म को गाय ने, पृथ्वी ने अपनी वनस्पतियों के द्वारा पोषित करके हमें सुख सुविधाएं प्रदान करी। हमारे जन्म जन्मांतरों की यात्रा की साक्षी यदि कोई है तो ये धरती माता है, जो गाय का रूप है। और जब अनुसंधान किया पृथु महाराज जी ने कि यदि तुम मुझे वनस्पतियां नहीं दोगी तो मैं तुम्हें मार दूंगा और अपने संकल्प से नई पृथ्वी बनाऊंगा, तो उस समय धरती माता ने गाय का रूप धारण करके पृथु महाराज के सामने आई और उन्होंने कहा कि राजन, आपके पिता के अत्याचार के कारण मैंने सभी वनस्पतियों को छुपा लिया था। जब जब धर्म की हानि होती है, अत्याचार बढ़ता है, तो धरती माता अपने आप को संकुचित करते हुए सभी हरी भरी जमीनों को ऊसर बंजर बना देती है। ये प्रमाण है, ये चिन्ह है और हो रहा है। आने वाले समय में 10-20 सालों में आप देखिएगा कि धरती हमें वनस्पतियां देना बंद कर देगी। और बहुत सारे ऐसी हमारी, बठिंडा में चले जाइए, वहां पर जमीन कुछ देती ही नहीं है, क्योंकि हमने जहर दे देकर जमीनों को बंजर कर दिया है। तो उस समय पृथु महाराज ने प्रार्थना करी कि हे गौ माता, मेरी प्रजा कैसे पुष्ट होगी? तो कहा कि बछड़ा बनो और मेरे से जो चाहोगे वो ले लो। उस समय राजा पृथु, जो भगवान का अवतार है, भगवान स्वयं बछड़ा बने हैं और गौ माता का दोहन करके सभी वनस्पतियों को लेकर प्रजा का पालन किया है। हम गाय को डंगर कहते हैं, मगर गाय पृथ्वी का रूप है। हमारी जन्मों की यात्रा को जानने वाली गाय है। हमें एक बड़े दिव्य संत मिले, वो कहते हैं कि पंडित जी, आपको कितने लोग जानते हैं? कि महाराज, बहुत सारे जानते हैं। नहीं, आपको मात्र चार लोग जानते हैं। कि महाराज, कृपा करें। आपको, कहते कि सर्वप्रथम परमपिता परमेश्वर जानते हैं, जिनका आप अंश हैं। द्वितीय, आपके अंतरात्मा में जो बैठा हुआ है, आप खुद जानते हैं मैं क्या हूं, मैं स्वयं जानता हूं। इस शरीर में आकर मैंने कितने पुण्य और पाप किए हैं, मेरे से बड़ा साक्ष्य कौन होगा? ऐसे जिंदगी में पाप हो जाते हैं, जिंदगी भर किसी को बताए नहीं जाते और मृत्यु पर्यंत अपने साथ ही ले जाते हैं। कई बातें ऐसी हो जाती हैं। दूसरा, आत्मा साक्षी है आपको जानने वाली। तीसरा, कोई योगनिष्ठ संत हो तो वो झांक लेता है कि आत्मा कितनी पवित्र है। शास्त्री जी ऐसे नहीं बैठे हैं यहां पर। भगवान की बहुत महती करुणा कृपा है, ये हम सभी के भावों को जान लेते हैं, इनको क्या चाहिए। ठाकुर जी इनसे वही आपको सुनवाते हैं जो आपकी इच्छा होती है। तो ऐसे संत यदि मिल जाएं, तो मैं अपनी एक दिन पुत्री को फोन किया कि बेटी, क्या कर रही हो? कहती, पिताजी, भजन सीख रही हूँ। मैं कहा, कौन सा? वो कह रही थी कि हरि की कथा सुनाने वाले, तुम्हें लाखों प्रणाम। मैं कहा, वाह, खूब सीखो, बहुत अच्छा। तो ऐसे दिव्य संत जो भगवान की कथा सुनाएं, उनको बारंबार कोटिशः प्रणाम है। फिर उन संतों ने कहा कि तीन हो गए, प्रथम भगवान, दूसरा अंतरात्मा, तीसरा योगनिष्ठ संत, और चौथा इस सृष्टि में यदि आपको कोई जानने वाली है तो वो गाय है, क्योंकि गाय आपकी जन्मों की यात्रा जानती है, क्योंकि वो धरती रूपा है। और हमारे जितने भी जन्म हुए हैं वो धरती के ऊपर तो हुए हैं। तो इसीलिए गाय को, कहते, सामान्य मत समझना, ये बोलती नहीं है मगर जानती सब कुछ है। इसीलिए बंधुओं, जब कोई घर में संकट आता है तो सबसे पहले वो संकट गाय अपने आप पर लेती है। हमारे घरों में जब गाय थी तो कोई भी संकट आता था, गाय पहले अपने ऊपर लेती थी। मगर आज हमारे पास गाय ही नहीं है। अब आप कहेंगे, महाराज जी, हमारे पास तो है, मगर फिर मैं जब गऊ के लक्षण आपको बताऊंगा कि संतों ने जिनकी पूजा करी है, ठाकुर जी जिनके नंगे पांव, जिन्होंने गाय का वंदन, पूजन, अर्चन और गौ माता का चारण किया है, तो लक्षण क्या हैं गाय के, आज मुझे इस वर्तमान समय में आपको बताने पड़ रहे हैं, जो कि आज से 100 साल पहले बताने नहीं पड़ते थे। गाय वो है जो बोलती है, गाय वो है कि जिसकी आंखों में ठाकुर जी ने सुरमा डाला है, गाय वो है जिसके ऊपर भगवान शिवलिंग के आकार में उसके ऊपर विराजमान है, गाय वो है जिसको स्पर्श करने से हमें सुख मिलता है, गाय वो है जिसकी नाभि है, गाय वो है जिसका गल कंबल है। हमने तो अपने घरों में पशु बांध रखे हैं जो कि शंख बजाते हैं, 20 लीटर दूध देते हैं, ना ही उनके ऊपर शिवलिंग है, ना ही उनकी आंखों में सुरमा है और ना ही उनके स्पर्श में सुख है। उनके गौमूत्र और गोबर से दुर्गंध आती है। वो एक मशीनें हैं जो कि हमारे घर में बांध दी गई हैं और जिसका संकल्प करने से स्वर्ग में गए हुए पितर जो है उनको नरकों में पड़ जाना पड़ता है, ऐसी गाय हमने घर में बांध ली है। तो इसलिए गौ माता का हमारे जीवन में प्रवेश कैसे हुआ। इस शरीर को राम जी ने 14 वर्ष जो है वो राम जी का रामलीला में सौभाग्य दिया पाठ करने का, और बड़ी लगन के साथ जो है वो राम जी ने वो करवाया। एक मैं कथा सुन रहा था तो उसमें एक प्रसंग आ गया कि राम कब मिलेंगे। हम सबकी दौड़ है कि हमको राम मिलें। राम मिलेंगे तो आराम होगा, विश्राम होगा, क्योंकि जन्मों की यात्रा है। जब राम मिल जाते हैं तो फिर किसी माँ के गर्भ में उल्टा नहीं रहना पड़ता। बहुत कष्ट है महाराज, जब माँ के गर्भ में उल्टा बच्चा होता है, वो नाना प्रकार की पीड़ाओं से युक्त, एक ही मलमूत्र की थैली, वहां पर खाना, वहां पर विसर्जन, इतनी असहाय पीड़ा, कीड़े उसको काटते हैं मगर कुछ कर नहीं पाता। और उल्टा सिर है, पैर ऊपर है, बहुत भगवान से दुहाई देता है कि प्रभु, एक बार इस नरक से निकाल दो, फिर कभी आकर ऐसी गलती नहीं करूंगा। मगर असहाय जीव, जब भगवान उसके ऊपर कृपा करते हैं, देखिए कि भगवान ने कहां कहां कृपा नहीं की। प्रसव वायु के द्वारा जब हम प्रसव में अपना पेट में थे तो हमारा पहले इंतजाम कर दिया, माँ के स्तनों में दूध डाल दिया। ये ठाकुर जी ही करते हैं, व्यवस्था सारी वही करते हैं। मगर गौ माता को हमने भुला दिया तो दुख पा रहे हैं। तो गौ माता के कई प्रकार के प्रसंग जो हैं वो शास्त्रों में हैं, मगर आज गाय को भुलाने के कारण हम दुख पा रहे हैं। तीन ऋण हमारे ऊपर खड़े हैं हमेशा, जब से हम आए हैं, तीन उधार हमारे ऊपर खड़े हैं, देने वाला कोई नहीं। वो उधार कौन कौन सा है? सबसे पहला ऋण देवताओं का है, है कि नहीं? आप सूरज की प्रकाश ले रहे हैं, कोई फीस दे रहे हैं? पानी पी रहे हैं तो फीस दे रहे हैं, कोई उसका पैसा दे रहे हैं? वायु आपको शुद्ध मिल रही है, उसका कोई पैसा नहीं दे रहे। देना पड़ता है कहां? जब अस्पताल में जाकर सिलेंडर लगता है ऑक्सीजन का, फिर देना पड़ता है। कोरोना काल में लाख लाख रुपए का भी लोगों ने सिलेंडर खरीदा है। तो इसीलिए तीन उधार हमारे सिर पर खड़े हैं। देवताओं का उधार है, यज्ञ हम करते नहीं, क्योंकि यज्ञ नारायण भगवान, जब हम आहुति शुद्ध देसी गाय की डालते थे तो गाय हमें क्या करती थी? 1 चम्मच घी से 1 टन ऑक्सीजन प्योरीफाई करके हमारे परिवार को देती थी। अब वातावरण दूषित है और आने वाले समय में यज्ञ भी खत्म हो रहे हैं। दूसरा उधार हमारे ऊपर है ऋषि मुनियों का, जो संत लोग तप कर रहे हैं। तीसरा उधार जो है हमारे सिर के ऊपर किसका है? पितरों का, जिनके माध्यम से हमें ये शरीर मिला। आज पितर दोष का निवारण करते हैं, फिर पितर दोष आ जाता है कुंडली में। कारण क्या है? क्योंकि गाय हमारे पास नहीं है। तो आज यदि किसी को पितर दोष लगा हो, शास्त्रों में यह बात वर्णित है कि वो गाय के सन्मुख खड़ा हो जाए और दक्षिण मुख करके गाय को कहे कि हे मां, आप मेरे पितरों को तृप्त करो। तो दक्षिण मुख होकर जब गाय को इतनी बात कहेगा हाथ जोड़कर, और लेना क्या है? एक मुट्ठी घास सूखा चाहे, वो गाय को डाल दे, प्रार्थना करे, दो अश्रु निकाल ले कि हे मां, आप मेरे पितरों को तृप्त करें, गाय तत्काल करेगी। पितर दोष का निवारण करना हो तो आपको पंडित आचार्यों को बिठाना पड़ेगा, 7 दिन पाठ कराना पड़ेगा, उनको दक्षिणा भी देनी पड़ेगी और कई प्रकार के अनुष्ठान करने के बाद जब आवाहन करेंगे वो देवताओं का, तो वो पितर आकर अपना भाग लेंगे। मगर गाय सरल है, इसलिए गाय हमारी जन्म जन्म का। तो मेरा मूल जो उद्देश्य आपके बीच में आने का यही था कि आने वाला समय बहुत खराब है। 10-20 वर्षों में बहुत कुछ होने वाला है। बचेगा वही जिसके पास गाय हो, क्योंकि गाय लगातार कटती जा रही है और जैसे जैसे गाय जब तक इस धरती के ऊपर है, तब तक ये धरती है। जब गाय नहीं रहेगी तो ये धरती रसातल में चली जाएगी। बोलिए गौ माता की। तो मैं सुना रहा था, राम जन्म की मूल भी, कि जब रामलीला में हमने राम का किरदार किया, राम राम बोलते थे, यही था कि राम मिलें, मगर मिलेंगे कैसे? अब कैसे मिले? विभीषण ने बहुत राम राम किया लंका में रहकर, मगर तब तक राम नहीं मिले जब तक राम का काम नहीं किया। तो भगवान तब मिलते हैं जब भगवान का कार्य हो। तो हमने सोचा कि राम का कार्य कोई करना चाहिए। तो उन्होंने कहा, राम राम कहने से राम नहीं मिलते, राम ने जो काम किए हैं उन कामों को करना पड़ेगा। राम जन्म की मूल भी गौमय पावन खीर, साईं सकल संसार के राखे मनुज शरीर। अब ध्यान करें कि हमारे ठाकुर जी ने हमें ये मैसेज दिया है कि यदि मैं नंगे पांव गौ माता की सेवा कर सकता हूं तो हम जूती पहन के ही कर लें। अब राम इस धरती के ऊपर उनका प्राकट्य कैसे हो रहा है कि श्रृंगी ऋषि जी आ रहे हैं, पुत्रेष्टि यज्ञ करवा रहे हैं। और यज्ञ का मूल देखिए आप, यज्ञ का मूल क्या है? गाय, गौ माता के दूध का दोहन करने के बाद जो दूध की खीर बनती है उसका स्वाहा होता है, और स्वाहा होने के बाद अग्निदेव वही खीर लेकर आते हैं और रानियों को वो चरु के रूप में खिलाते हैं। तो इसलिए संतों ने कहा, राम जन्म की मूल भी गौमय पावन खीर, साईं सकल संसार के राखे मनुज शरीर। तो ये गौ माता का अपना व्याख्यान जो है, हम अपने हृदय में रखें। आज सबसे यदि किसी को जरूरत है, हमारे पास बहुत धन है, तो हम अपने धन का सदुपयोग कहाँ करें? आंखें मीट कर कहते हैं कि धन का उपयोग यदि गलत जगह हो जाए तो उस समय उसको दंड मिलता है। यदि किसी सत्पात्र को दान दिया जाए तो वो फलेगा, मगर यदि दान किसी कुपात्र को चला गया तो उसका फल भी आपको भोगना पड़ेगा। तो इसीलिए हमारे संतों ने क्या कहा, धर्म मूर्ति रचना रचि गाई, गौ हित कर्म धर्म बनि जाई। कहते हैं कि यदि आपके पास आसपास बगल में आपको संत भगवान नहीं मिल रहे हैं तो आप सीधा गौ माता के पास चले जाइए, उसको खिला दीजिए, तो आपको आपके पैसे का सदुपयोग हो जाएगा। संत धेनु को जानिए सरल सहज पहचान, जाके दर्शन के लिए उतरि धरा भगवान। अब भगवान राम जो हैं, अपने मुखारबिंद से कह रहे हैं, सुलभ सुगम मार्ग यह भाई, भक्ति मोर पुराण श्रुति गाई। भक्ति स्वतंत्र सकल गुण खानी, बिनु सत्संग न पावही प्राणी। महाराज जी ने कहा कि जब तक आपके जीवन में भक्ति नहीं होगी, तब तक आप इस जीवन में आना आपका सार्थक नहीं होगा। तो भक्ति कहां मिलेगी? पुण्य पुंज बिन मिलहि न संता। भक्ति कौन देते हैं? संत देते हैं। पुण्य पुंज बिन मिलहि न संता, सतसंगति संसृति कर अंता। महापुरुषों का सानिध्य जब हमें मिलता है तो पूर्व जन्मों के लाखों करोड़ों जन्मों के पाप जो है वो हमारे एक पल में भस्म हो जाते हैं। फिर क्या होते हैं? भगवान राम कह रहे हैं अपनी रामचरित मानस में, पुण्य एक, इस धरती के ऊपर पुण्य क्या है? पुण्य है कि यदि आपको ब्राह्मणों के चरणों में प्रेम हो जाए तो ये सबसे बड़ा पुण्य है। अब भगवान क्या कह रहे हैं कि यदि आपको भक्ति चाहिए और मेरा दर्शन चाहिए, उसके लिए क्या उपाय है? पुण्य एक जग मही नहीं दूजा। मही माने धरती, इस धरती के ऊपर एक ही पुण्य है। पुण्य एक जग मही नहीं दूजा, मन क्रम वचन विप्र पद पूजा। कि यदि आप, भगवान कह रहे हैं कि मेरे को पाना चाहते हैं, तो मन क्रम वचन से आप ब्राह्मणों की सेवा करें। मन क्रम वचन विप्र पद पूजा। विप्र कौन सा? शास्त्री जी महाराज जैसे संत, ऐसे ब्राह्मण जो पूजनीय हैं, इनका वंदन करें तो आप मेरे को पा सकते हैं। और आपने पाया ही है पिछले 6 दिनों में, और अब पा ही रहे हैं भगवान का नाम। बोलिए नारायण भगवान की, गौ माता की। तो अपनी वाणी को यहीं पर विराम देंगे। श्री सीताराम, जय गौ माता, जय गोपाल, गायें सुखी हों हे गोपाल। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। बड़ा गै सुंदर साढ़े अरजिंदर प्रसाद ने सनाया ऐ। दिक्खो, सत्संग जेह्ड़ा ना, सत्संग सच्चें गै एह्दे बिच भगवान होंदा होना। जिन्ना चिर अस सत्संग च बेही रौह्ने आं, कोई चिंता नहीं होंदी। फिर भगवान दा प्रकाश, भगवान दा आशीर्वाद साढ़े उप्पर होंदा। ते बड़ा सुंदर उ'नें सनाया कि बड़े तौले समां आवा दा, हाहाकार मचने आह्ला। क्योंकि कमाइयां बड़ियां करा दे आं, बरगद मासा। बरगद है गै नहीं। कारण ओह्दा केह् ऐ कि अस गऊ दा हिस्सा खा दे आं, अस ब्राह्मण दा हिस्सा खा दे आं, अस साधु दा हिस्सा खा दे आं। बरगद कुत्थुआं? पैह्ले बरगतां होंदियां हां, कैह्ली होंदियां हां? तंदरुस्त होंदे हे, हर कोई ग्यासन करदा, गऊ ग्रास करदा। बच्चें दे जन्मदिन पर गौशाला जा कर, जेह्ड़ी बी कोई लागै गौशाला, उस बच्चे कोल उत्थै गवें दी सेवा करानी, कोई बंडा पाना, ओह्दे कन्नै केह् होंदा? बच्चें दे ग्रैह् जेह्ड़े, बिल्कुल शांत रहो। मैं बड़ा आखना ना हर जगह कि बच्चे दे जन्मदिना पर कुछ नहीं करो, गौशाला जाओ, गौ दी सेवा करो, कोई बंडा सोड़ी आओ उत्थे, कोई पट्ठे सोड़ी आओ उत्थे गवें गी पाने वास्ते। पर अजकल कुसी बंदा समझाए, सारी दुनिया वकील। पिच्छे जे मैं इक जगह कथा करा दा हा, मिगी आखन लगे, "महाराज जी, साढ़ी कुसै ने पराली चुक्की लेई चोरी।" दस्सो, एह् लोक जाइयै ते शास्त्री गी सनांदे भी चोरी आह्ले, चोरी। हून में कोई ठेका लेदा जां थुआड़ियें परालियें दी राखी करां? ते महाराज जी, इ'नें आखो भी पराली चोरी नहीं चुक्कनी। मैं आख्या, भाई, कुसै ने चोरी करना महापाप। भो होई गेआ, पराली होई गेआ, तूड़ी होई गेई, चोरी करना पाप। महाराज जी, जिसलै मैं कथा पर उतरेआ ते इक बंदा आखन लगा, "ते जे गौ भुक्खी होवे ते फिर चोरी करनी चाहिदी, नेईं करनी चाहिदी?" केह् जवाब देगे उत्थे महाराज? मिगी जवाब गै कोई निं आया। जवाब गै कोई निं आया। मेरा आखने दा भाव ऐ, कंस ने जिसले आकाशवाणी सुनी कि तुगी मारने आह्ला ब्रज च पला, कंस गी टेंशन बनी, चिंता बनी। जिसी परमात्मा ने मारना ना, उसी टेंशन देनी, एह् चेता रक्खो, चिंता देनी। बस चिंता कन्नै रोग लग्गने ते रोगें बंदे गी सीताराम करी ओड़नी। कंस दी टेंशन बनी गेई कि मिगी मारने आह्ला पला दा। पापी बंदा बड़ा डरदा मरने तों, बड़ा डरदा। पर राजा परीक्षित मासा नहीं डरेआ, मासा भी नहीं डरेआ। पता लग्गा तू सत्तें दिनें मरी जाना, मासा नहीं डरेआ। आखा दा, संतें आशीर्वाद देई ओड़े, संतें किरपा करी ओड़ी कि मिगी 7 दिन पैह्ले पता लग्गी गेआ कि मैं मरना ऐ, और संतें ओह्दे कोलू भी मती किरपा करी ओड़ी कि 7 दिन मरने दे टाइम मिगी कथा सुनने गी मिली, सत्संग सुनने गी मिलेआ। हैनी डरेआ। अच्छे कर्म करने आह्ला मौती कोलू नहीं डरदा। पापी बंदे गी बड़ा डर लगदा, क्योंकि ओह्दी त्यारी कोई नहीं। कंस गी टेंशन बनी गेई, चिंता बनी गेई। सारे मंत्री वजीर कट्ठे कीते, आखन लगा, "भाई, मिगी मारने आह्ला ब्रज च पला दा ऐ, उसी कि'यां मारेआ जाए? पर पैह्ली गल्ल एह् ऐ कि मैं पैरा पैरा पर फौज लाई दी, सतमीं कोठड़ी दे अंदर देवकी वसुदेव गी डक्के दा, एड्डे एड्डे ताले लाए दे, मिगी मारने आह्ला गोकुल चली कि'यां गेआ?" हाय हाय, भगवान दी लीला दा नहीं पता लगदा। ब्रह्मा, हाय हाय, ब्रह्मा दी लीला दा कोई पता नहीं। बंदोबस्त होए दे रेही जंदे महाराज। पाप बधी गेदा ना ज्यादा। सारे मंत्री वजीरें गी पुच्छेआ कि मिगी मारने आह्ला पला दा, कोई सलाह देओ, कि'यां उसी मारेआ जाए ते कि'यां तुप्पेआ जाए, लब्भेआ जाए। मंत्री वजीर आखन लगे, "राजा, अज्ज तू 15 दिनें दे सारे बच्चे मारी ओड़ने।" दिक्खो, सलाह देने आह्ले की ले? पापी बंदे गी सलाह देने आह्ला भी पापी होंदा। थुआड़े ग्रां च अज्ज 6 दिन होई ऐ सत्संग चलदे, किन्नी मौज बज्जी दी, सच दस्सो, किन्ना आनंद बज्जेआ? संत दुनिया च इक रौनक होंदे। जिन्ना चिर संत समाज च रौंह्दे, बस। कलयुग दी जेह्ड़ी गर्म हवा, ओह् लाग्गै निं औंदी। संत चली जान ते हाहाकार मची जंदी। मैं सना दा हा कि उस्सै समें कंस गी सलाह बड़ी शैल लग्गी। आखला, मारी ते ओड़ने आं, पर मारग कौन? कंस दी सभा विच इक पूतना नां दी राक्षसनी ही, जिसी कंस ने धर्मा दी भैन बनाए दा। ओह् कंस कोलू भी बड्डी पापन ऐ। जे भ्रा पापी ते भैन किन्नी कुछ घट्ट होनी। पूतना खड़ी होई गेई, आख लगी, राजा, तू एह् जेह्ड़ा बच्चे मारने आह्ला कम्म ऐ, मिगी सौंपी दे। एह् कोई बड़ी बड्डी गल्ल निं ऐ, मैं सारी उम्र बच्चे दे कलेजे गै खाद्धे। महाराज जी, कंस बड़ा खुश होया, उन्नै आखेआ, जा फिर, जे तू एह् कम्म करी ओड़े ते तुगी मूंह मंगा नाम देंग। अज्ज पूतना कृष्ण गी मारन जा दी ऐ गोकुल। उसले कृष्ण 6 दिनें दे। पूतना गई गोकुल, बड़ा लंबा लैंह्गा पाया, ओह् ब्रजवासी लैंह्गा, बड़ी शैल टौर कड्ढी। राक्षसनी दी टौर बड़ी होंदी। पूतना इ'यां नौजवान कुड़ी बनी, लैंह्गा चोली पाई, ऐन पंजेबां पाइयां, गोकुल दी गलियें च चला दी, छनक छनक करदे चला दी। सारे ब्रजवासी सिद्धे सादे लोक आखा दे, कोई लक्ष्मी आई ऐ बैकुंठ चू, कोई बड्डे घरा दी नूंह ऐ। चलदे, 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 चलदे जिसले नंद बाबा दी बेली पुज्जी, ओह् 84 खंभें आह्ला मैह्ल, जेह्ड़ा कृष्ण दे आने कोलू पैह्ले गै विश्वकर्मा ने बनाया। 80 खंभे विश्वकर्मा ने लाए ते चार खंभे ब्रह्मा ने। महाराज जी, 6 दिनें दा कृष्ण ऐ, नंद बाबा दे घर बधाइयां बज्जा दियां, सारियां गोपियां खूब दान करा दियां। जित्थे इक दी खुशी कन्नै सारे ग्रां दी खुशी होवे, उत्थे गै संत औंदे ते उत्थे गै भगवान औंदे। सुना दे? ते जित्थे सारे दुख करने आह्ले लोक होन, उत्थे संत भी कोई नहीं औंदा ते भगवान भी नहीं औंदा। दुखी लोकें च भगवान नहीं औंदा। जेह्ड़े सड़ने भुज्जने आह्ले लोक न, उत्थे संत भी नहीं औंदे। कन्हैया जशोदा दे घर आया, खुशी सारी ब्रजवासी मना दे। इत्थे भगवान की नहीं औग महाराज जी? सड़ना कैली ऐ, पैह्ले दस्सो, भुज्जना कैली? साढ़ा ते ओह् सुभाऽ होई गेदा, दुख करी करी इन्ने निक्के बमार होई गेदे आं अस। इक शरीर रोगी होंदा, इक बंदे दा मन रोगी होंदा। शरीर रोगी होग ते डाक्टर दवाई देइयै ठीक करी ओड़ग, ते जेह्दा मन रोगी ऐ, ओह्दा सत्संग च ठीक होंदा। ते जिंदे मन रोगी न, ओह् दुख बड़ा करदे, सड़दे भुजदे बड़ा। जे म्हल्ले कोई शैल मकान बना दा ते खरे पूरा म्हल्ला सड़ी सड़ी, सड़ी सड़ी, सड़ी सड़ी, सड़ी सड़ी शुगर बधाई लै। जां ते सारे सड़ने कन्नै कोई ओह्दी इट्ट डिग्गी पवे ना उप्परा। दिक्खो, फिर हसदे ओ। जेह्ड़े हस्सा दे ना, इ'यै मते करदे न। हस्सो, मूंह खट्टी। जां ते साढ़े सड़ने कन्नै कुसै दा चबारा डिग्गी पवै, फिर ते साढ़ा सड़ना जायज ऐ। ते जे साढ़े सड़ने कन्नै कुसै दा नुकसान नेईं होआ दा, पर साढ़ा होआ दा ऐ, सुना दे ओ? सुना दे? जे कुसै दा म्हल्ले बच्चा शैल नंबर लेइयै पास होई गेआ, पोजीशन आई गेई ऐ, कोई फर्स्ट डिवीजन आई गेई ऐ, सारा म्हल्ले दा रोगी होई, बमार होई जंदे लोक। सड़ी सड़ियै गै बमार होई, काले स्याह मूंह। इक गल्ल मेरी सुनेओ, सड़ने आह्ले दा मूंह काला होंदा, ते जेह्ड़ा सड़दा नेईं, ओह्दे चेहरे पर नूर होंदा। जेह्ड़ा सड़दा भुजदा नेईं, ओह्दे चेहरे पर रौनक होंदी। एह् बी दिक्खी लैएओ। ते सड़ने भुज्जने आह्ले दा मूंह इ'यां होंदा, भाई। महाराज जी, जे म्हल्ले कुसै दा बच्चा नौकर होई गेआ ते अद्धा म्हल्ला बमार, जे गलत गल्ल ऐ। इ'यै नेह् लोकें च भगवान औग, बंसी आह्ला औग? इ'यै नेह् पिंडा च ते कुत्ता बी निं बड़दा। सच्च निं आखा ना? दिक्खो, नंद बाबा दे घर कृष्ण आया, सारी दुनिया खुश। जिस गोपी कोल जो ऐ, उ'ऐ दान करा दा ऐ। कुसै दे घर म्हल्ले बच्चा होया, तुस लड्डुएं दा डब्बा लै करा करो ते बंडी ओड़ा करो, फिर मजा औंदा भी इसी खुशी। एह् लड्डुएं दा डब्बा बंडन, इ'नें जे कोई लड्डू खाने दी, ओह् कुत्ते गी पाई ओड़ना। में सच्च सना, में स्हेई आखा ना। जे बच्चा कोई म्हल्ले कुसै दे नौकरी लग्गी, सारे गै बमार होई जंदे। मबारख देने आह्ला मूंह गै निं रौंह्दा, सड़े फकोए दा मूंह, काला स्याह। फिर सोचदे म्हल्ले दी गल्ल ऐ, मबारख बी देनी, पर जान कि'यां, मूंह गै निं रेह्दा मबारख देने आह्ला। मबारख बी देने लेई मूंहा पर रौनक चाहिदी होंदी ऐ। सड़े फूके दा मूंह होवे ते मबारख कि'यां देनी? फिर 2-3 दिन बाद मूंह मांह धोइयै शैल शीशे अग्गें खड़ोइयै जन्ने आं, भई चलो मबारख देई जन्ने आं। मबारख दिंदे दिंदे गै फिर रोन लगी पौचे। ढिड्ड गै निं साफ होंदा ते केह् करना उत्थै? महाराज जी, यशोदा दे घर कन्हैया आया, सारा म्हल्ला लड्डू बंडा, मठियाइयां बंडा, सारियां गोपियां नच्चा दियां। एह् मी तुसें हून मंत्र देइयै जान लगा। थुआड़े म्हल्ले बी कुसै दा बच्चा नौकर होवे, फटोफट मठियाई दा डब्बा लैना, बंडी ओड़ना। दिक्खेओ, बंसी आह्ला होंदा कि नेईं? गोपियां केह् करा दियां? नच्चा दियां, गा दियां, खुशी मना दियां, दान करा दियां। 6 दिनें दा कृष्ण, माता यशोदा बी केह् करा दी? कन्हैया गी सारें दी गोदी च पांदी जा दी। पूतना दा दाऽ लग्गी गेआ, चोरा दा दाऽ लगदा ब्याहें बिच ते मेले च। पूतना आई, माता यशोदा ने सोचेआ कुसै दी नमीं नूंह होनी। माता यशोदा गी केह् पता कि राक्षसनी ऐ। एह् जैह्र मलियै आई दी ऐ कृष्ण गी मारने वास्ते, उसी थोड़े पता हा। भोली ही ना बेचारी, भोले बंदे गी सारा संसार भोला नजर आंदा। साफ दिल आह्ले बंदे गी सारी दुनिया साफ गै नजर आंदी, ते गंदे गी सारे गै गंदे नजर आंदे। ओह् आपूं गंदा होंदा। माता यशोदा ने पूतना दी गोदी च पाई ओड़ेआ। पूतना ने थनें गी जैह्र मले दा हा, कालकूट जैह्र। जियां कृष्ण गी गोदी च पाया, उस्सै मौके पूतना ने अपना स्तन ओह्दे मुंहा च पाई ओड़ेआ। कृष्ण ने अक्खां निं खोलियां, कृष्ण ने अक्खां बंद रक्खियां। ऐसी सीकर मारी, ऐसी सीकर मारी कि पूतना स्वाहा। जिन्हें हजारां बच्चे खाद्धे दे हे, पूतना तड़फा दी, "सोड़ कन्हैया सोड़", आखा दा सोड़ना। पूतना गी भगवान ने उस जगह मारेआ जित्थै कंस दा बाग ह, पक्के दे फल, पक्कियै डिग्गियै ख'ल्ल पवा दे। ना साधुएं गी खान दिंदा हा, ना ब्राह्मणें गी खान दिंदा हा। भगवान ने आखेआ, "एह् बाग केह् करना जेह्दा फल साधु ब्राह्मण दे कम्म निं आवे?" उस मौके पूतना गी उस बागा विच मारेआ, सारा बाग उजड़ी गेआ। महाराज जी, पूतना दा केड्डा शरीर हा? 6 योजन। इत्थूं कोलू लेइयै जलंधरा च। पूतना मरी दी कोलू भी डर लग्गा दा। छाती पर निक्का जेहा कृष्ण खेला दा, पूतना मरी दी ऐ, कन्हैया खेला दा ऐ। सारियां गोपियां जमुना दे कंढे गेइयां, मरी दी पूतना कोलू भी डर लग्गा दा। मरी दी पूतना कोलू भी डर लग्गा दा। इन्नी, शेर मरे दा होवे तां बी निं बंदा लाग्गे जंदा। उस्सा समें सारियां गोपियां गेइयां, राक्षसनी मरी दी, ओह्दी छाती पर कृष्ण खेला दा। कोई आखा दी तू चुक्की आन, कोई आखा दी तू चुक्की आन, पर कौन जाए मौती अग्गे? उस्सा समें महाराज जी केह् होया, इक 100 साल दी गोपी आई। डंगोरी फड़ी दी दौड़दी आई, 100 साल उम्र होई गेई। सारियां गोपियां आखन लगियां, "तेरा इ'यां बी सीताराम होने आह्ला, जा कृष्ण गी चुक्की आन, जे मरी जागी ते केह्ड़ा घाटा पौना।" पर मरदा ते कोई निं ऐ। ओह् गोपी गेई, उन्नै कन्हैया गी चुक्की आंदा। माता जशोदा ने मना कन्नै केईं गवां दान करी ओड़ियां, संकल्प करी ओड़ेआ गौ दान करने दा, मेरे बच्चे पर कोई ग्रहण ऐ, मेरे बच्चे गी नारायण ने बचाई ओड़ेआ। गोपियां कृष्ण दा फांडा करा दियां गवा दी पूछला कन्नै, "बारा भगवान तेरी अक्खें दी रक्षा करे, नारायण भगवान तेरे मत्थे दी रक्षा करे, राम भगवान तेरी बावें दी रक्षा करे।" भगवान दे नां कन्नै गै भगवान दा फांडा होआ। पूतना मारी। तो नंद बाबा सारे ग्वाले जेह्ड़े उसले कंस गी मिट्ठा मूंह करान गेदे। नंद बाबा जेह्ड़ा हा ना, ओह् मठेआई दा डब्बा लेइयै ना ते कंस दा मिट्ठा मूंह करान गेदा हा। कैली? कंस दुष्ट बड़ा। नंद बाबा सोचा दा कुतै मेरे कृष्ण गी मरवाई ओड़े। पैह्ले मिट्ठा मूंह एह्दा करांदा। एह् सुनी लैओ गल्ल। जिसलै घरा बिच थुआड़े कोई कारज होवे ते पैह्ला डब्बा उं'दे घर देना जेह्ड़े रुस्सने आह्ले न। सुनी लैओ, नेईं ते ओह् थुआड़ा ब्याह निं होन देग। एह् ख्याल रक्खा करो। जे अपना तुसें कारज सवारना ना, ते नंद बाबा आह्ला कम्म करना। कुड़ी दा ब्याह, मुड़े दा ब्याह, पैह्ले डब्बे उं'दे घर देने जेह्ड़े नराज होने आह्ले रिश्तेदार, रुस्सने आह्ले, ओह् बी होंदे न घरें च। बिला वजह रुस्सी जंदे, खल्लर पाना उ'नें ब्याह च कुसै च। ते रुस्सने आह्लें गी डब्बा बधियै देना। शैल मैंह्गा डब्बा लेइयै पैह्ला मिट्ठा मूंह उं'दा कराना, "भई जाओ, जान देओ, साढ़ा ब्याह होई लैन देओ ते ठंडे रहो।" सुना दे नी? ते जेह्ड़े बेचारे नेईं रुस्सने आह्ले होंदे, उ'नेंगी तुस लड्डू बी देगे ओ तां बी चली जाओ, क्योंकि उ'नेंगी कोई मतलब नेईं। नराज होने आह्ले रिश्तेदारें दा ख्याल रक्खना। पता ते सारा ऐ कि केह्ड़ा रिश्तेदार ऐ जेह्ड़ा रुस्सने आह्ला। रुस्सने आह्ले बड़े न इस कलयुग च, बल्ला बल्ला सड़ी जंदे, पैह्ले फकोई जंदे। जेह्ड़ा सड़ने आह्ला होऐ, ओह्दे मूंहा च ठुसी ठुसियै बर्फी सुट्टी, ओह्दा मूंह मिट्ठा होऐ। नारायण। एह् नंद बाबा ने कीता, कंस दे मूंहा च बर्फी दी टुकड़ी पाई। ते सनाया, "महाराज जी, मेरे घर 60 साल बाद पुत्तर होया।" कंस आखा दा, "अच्छा।" गुलाब जामुन चुकदा ते मूंहा च पाई लैंदा। "आ, पुत्तर होया?" ते बिच्चा सोचा दा, "पूतना दा सनेहा कोई निं आया, पूतना भेजी ओड़ी दी, बर्फी खाई बी ओड़ी सारी डब्बा।" ते बिच्चा बुरा सोचा। डब्बा बी खाई ओड़दे रुस्सने आह्ले ते बुरा बी करदे। जां ते फिर डब्बा निं खा करो। जय श्री कंस गी नंद बाबा जिसलै घर आए, अग्गे बड़ी बड्डी राक्षसनी मरी दी, महाराज जी, पूतना दे टोटे टोटे करियै संस्कार कीता। एड्डी पूतना हा, आखन लगे, "जल्दी फूको, कुतै महामारी निं फैली जाए, कोरोना निं फैली जाए।" पूतना मरी दी, मरे दे बंदे दा कोरोना फैलदा। टुक्की टुक्कियै फूकी। महाराज, जिसलै पूतना फूकी ना, पूतना दे शरीर च वासना, सुगंध निकली, चंदन आंगर लगी, क्योंकि भगवान दा मुख लग्गे दा हा। पूतना गी भगवान ने ओह् मुक्ति देई ओड़ी, जेह्ड़ी मुक्ति माता यशोदा गी दित्ती। जैह्र देने आह्ली गी बी भगवान ने भेजी ओड़ेआ अपने घर। इ'यै ले कृष्ण गी छोड़ियै कुत्थै जागे ओ तुस? होर केह्ड़ा भगवान आ जेह्ड़ा इन्ना दयालु होग? होर केह्ड़ा भगवान ऐ जेह्ड़ा जैह्र देने आह्ले गी बी तारा दा ऐ? कृष्ण कृष्ण करो। जिस पूतना ने जैह्र दित्ता, उस पूतना गी मुक्ति देई। पूतना मारी, 120 दिनें दे भगवान शकटासुर मारेआ, 6 म्हीने दे भगवान तृणावर्त मारेआ। जिन्ने कंस दे बड्डे बड्डे राक्षस हे, मरना शुरू होई गे, पता नहीं लग्गा दा मारा दा कौन। भगवान करदा ते सनांदा नहीं कि नहीं कीता। बस तां उसी भगवान आखदे। ते बंदा करदा बी कक्ख नहीं, ते अग्गे मशहूरी करदा, "में कीता ऐ", कीते दा नहीं होंदा। भगवान सब कुछ करियै नहीं आखदा कि में कीता। ते दुनिया जे कुसै दे ब्याह च 500 रपेआ देई ओड़े ना, सारे म्हल्ले पैह्ले उ'नें ढंडोरा पिट्टना। "हां, में 500 रपेआ देई बी I उं'दे घर दे।" जे ओह् जिन्ने धोड़ी 10-20 गी सनाई नहीं लै, जिन्ने धोड़ी ओह्दी गैस गै नहीं खत्म होनी। गैसा दा गोला उप्परा ही चढ़ना। जां गलत आखा ना? लेकिन भगवान इ'यै नेहा। एह् फर्क ऐ भगवान च ते बंदे च। देओ, चुप होई जाओ, मस्त होई जाओ। महाराज जी, तृणावर्त मारेआ, शकटासुर मारेआ। फिर भगवान ने इक दिन मिट्टी दा टुक्कर लेआ ते मूंहै सुट्टी लेआ, मिट्टी खाई लेई। ग्वाले सारे माता जशोदा कोल आए, "मां, कन्हैया ने मिट्टी खाद्धी।" माता जशोदा दौड़दी गेई, कन्हैया गी कन्ना दा फड़ेआ। दिक्खो ममता, परमात्मा पुत्तर बनियै आए दा, पर ओह् पुत्तर दे मोह च फसी। आखा दी, "मूंह बाक, तू मिट्टी खाद्धी।" आखा, "मैं नहीं खाद्धी।" उन्नै आखेआ, "फिर मूंह बाक।" जिसलै भगवान कृष्ण ने मूंह बाकेआ ते मूंहा बिच भगवान ने सारी दुनिया मूंहा च दस्सी ओड़ी माता जशोदा, पूरी दुनिया। शिव जी, ब्रह्मा, इंद्र, इ'यै लेइयां लक्खां कथा भगवान दे अंदर होआ दी। एह् बी कथा ओह्दे अंदर होआ दी। ओह् तुसेंगी दिक्खा दा ऐ, तुसेंगी बेशक नहीं लब्भा दा, तुसेंगी दिक्खा दा कौन कौन बैठे दा ऐ मेरी कथा च, थुआड़ी हाजरी लग्गा दी। जिसलै तुसें घरा पैर पुट्टेआ हा भी कथा चले, उस मौके कोला थुआड़ा ओह्दे रजिस्टर च नांऽ चढ़ी गेआ। तुस नहीं चिंता करेओ भी पता नहीं उसी नहो पता है, उसी सब पता है। सुना दी? एह् घड़ियां तुसेंगी बचाङन। एक घड़ी आधी घड़ी, अद्धी कोलू भी अद्धी, करोड़ अपराध बख्शदी। इन्ने घड़ियें गै बंदे दा साथ देने। फिर मां ने कन्हैया गी घर लेआंदा फड़ियै ते रस्सी कन्नै बन्नी ओड़ेआ। रस्सी कन्नै बन्नियै ते उखली कन्नै बन्नी ओड़ेआ। उखली जानदे ओ? आपूं बेचारी लस्सी सोलन लगी पेई, कृष्ण गी उखली कन्नै बन्नी ओड़ेआ। नंद बाबा दे बेड़े दो बड़े बड़े बड्डे बूटे हे, बड़े पराने। भगवान ने उखली दोनें बूटें दे विच फसाई। जोरियै त्रिट्टी मारी ते दोए बूटे मुंडा पुट्टियै थल सुट्टी ओड़े। उ'नें बूटें च दो देवता निकले, सुन्ने दे विमान च बैठे ते सुरगा गी चली गे। राजा परीक्षित पुछदा, "गुरु जी, ओह् कौन हन? वृक्ष कौन हन?" उन्नै आखेआ, "ओह् वृक्ष नहीं ऐ, ओह् देवता हा।" कुबेर दे दो पुत्तर नल कुबेर ते मणिग्रीव। इक दिन कुतै तलाऽ दे विच न्हा दे हे, नंगे, पीती दी होनी, मीर घरा दे बच्चे मते बिगड़े दे होंदे। कुबेर दे पुत्तर नंगे न्हा दे हे, कोई साधु लंघा दा हा, उ'नें आन पानी सुट्टेआ साधु उप्पर, इ'यां इ'यां बुक्कां भरी भरी साधु उप्पर सुट्टी। कदें साधु दा मजाक नहीं करना। नंगे आकड़ियै रेह्, ते अस अमीर घरा दे बच्चे आं, केह् बगाड़गे? उन्न साधु ने श्राप देई ओड़ेआ, उन्नै आखेआ, "नलायको, देवते होइयै ते संत दा मजाक लैंदे ओ, जाओ वृक्षें आंगर लेखा खड़े रेह् ओ।" प्रणाम नहीं कीता, दो जने वृक्ष योनि च उठी, दोए वृक्ष बनी गे। पैर फड़ी ले, "महाराज जी, अस देवते आं, अस वृक्ष बनी गे आं, इस वृक्ष योनि च किन्ना चिर रौह्गे महाराज, कदूं मुक्ति होग?" साधु ने आखेआ, "जिसलै द्वापर युग च कृष्ण दा अवतार होग, ओह् तुसें आनियै मुक्ति देग।" तां करियै भगवान ने उखली फसाइयै ते उ'नेंगी मुक्ति देई ओड़ी। ओह् बूटे नहीं ही, ओह् दो वृक्ष हे, देवता। भगवान गै मुक्ति दिंदा। जि'यां गौतम ऋषि दी पत्नी हल्या पत्थर बनी दी ही, हजारां साल होई गे शिला, राम आए, पैरा दी धूड़ लाई ते उसी मुक्ति देई ओड़ी। इ'यां गै तुस जिन्ने देहरियां दिक्खा दे ओ, पीर बाबे दिक्खा दे ओ, एह् जेह्ड़ियां मड़ी दियां मड़ियां, इं'दे बिच बी आत्मा फसी दियां न। इ'नेंगी मुक्ति कदूं मिलनी ऐ? जिसलै कलयुग अवतार होना। कलयुग अवतार होना, उन्नै आनियै इ'नेंगी जेह्ड़ी मड़ियें च आत्मा फसी दियां न, इ'नेंगी मुक्ति देनी ऐ। एह् बी फसी दियां आत्मा। फिर भगवान पैह्ले दिन बच्चू चारन जा रहे, निक्के जे कृष्ण, निक्के निक्के बच्चू, निक्की निक्कियां पंजेबां। अज्ज पैह्ले दिन कृष्ण जा दा बच्चू चारन, बूचड़ी बन्नी दी, मोर मुकट लग्गे दा, हत्था च निक्की जेही बंसरी। महाराज जी जिसलै घरा निकलेआ, सारियां गोपियां कोठे उप्पर चढ़ियै कृष्ण गी इन्ना चिर दिखदियां रेहियां जिन्ना चिर कृष्ण अक्खें दे ओह्ले नहीं होए। गोपियें दा कम्म करने गी मन नहीं लगदा जिन्ने श्याम सुंदर गी दिक्खी नहीं लैंदियां। सवेरे उठियै पैह्ले श्याम सुंदर दे दर्शन करदियां, फिर कम्म करदियां। नशा, जि'यां बीड़ी पीने आह्ला जिन्ने धोड़ी सवेरे बीड़ी नहीं पिए, चाह् पीने आह्ले गी चाह् नहीं लब्भे। इ'यां गोपियां कृष्ण गी दिक्खे बगैर कुछ नहीं करदियां, नशा होई गेदा। जिसलै कृष्ण जा दे, गोपियां कोठे पर चढ़ियै दिक्खा दियां श्याम सुंदर गी। श्याम सुंदर अज्ज बच्चू चारन जा दे न, बच्चुएं दियां दुंबां खिच्चा दे, कदे बच्चुएं दे उप्पर चढ़ी जा दे, चारे दिक्खा दे बच्चुएं दे पैरें दी मिट्टी उड़दी, कृष्ण दे शरीर उप्पर पौंदी। आहा, अज्ज श्याम सुंदर गी दिक्खने लेई आकाश भरोचे दा देवी देवते, पूरे देवता उप्पर फुल्ल सुट्टा दे न। जिसलै बच्चू चारन जमुना दे कंढे गे, इक बड़ा बड्डा बगला, प्हाड़ा जिड्डा बगला इक पैरा पर खड़ोते दा। ओह् बगला नहीं, ओह् कंस दा भेजे दा राक्षस, कृष्ण गी मारन आए दा हा, पूतना दा भ्रा, भैना दा बदला लैन। कृष्ण आखा दा, "भैया," बलराम जी आखा दा, "भैया, दिक्ख बगला इक पैरा पर खड़ोइयै राम राम जप्पा दा।" उन्नै आखेआ, "कन्हैया, तू भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी ऐ, बगला नहीं ऐ, एह् कंस दा भेजे दा राक्षस तुगी मारने लेई आया।" उन्नै आखेआ, "फिर सारे पिच्छे होई जाओ।" भगवान ने इ'यां पतंबर कस्सेआ ना, निक्का जेहा कृष्ण जि'यां अग्गें होया, बगला खाने गी दौड़ेआ। उस बगले ने केईं बारी इंद्र गी जित्ते दा। जिसलै कृष्ण गी खाने गी दौड़ेआ, भगवान ने दौनें चुंझें दा फड़ेआ ते सैंटर च चीरी ओड़ेआ। बकासुर मारेआ। देवते टोकरे दी टोकरे फुल्ल उप्पर सुट्टा दे, सारे ग्वाले कृष्ण गी चुक्की लेआ। जय हो कन्हैया लाल की जय हो, जय जयकार होआ दी। सुखदेव भगवान आखदे, राजा, बकासुर पखंड गी आखदे, भगवान ने पखंड मारेआ। आखदे नी, बड़ा बगला भगत बने दा, पखंड नहीं करना, भगवान दे नां च पखंड नहीं करना। पखंड भगवान गी शैल नहीं लगदा। इन्ने सादे रौह्ना, इन्ने सादे रौह्ना कि लोकें गी पता बी नहीं लग्गे कि तुस भगवान दा नां लैंदे। फिर मजा औंदा ई भगवान दा नां लैने। सच में आखा ना, जे भगवान गी तौले पाना ते सादगी, सादगी भगवान गी बड़ी अच्छी लगदी। सादगी भगवान गी बड़ी अच्छी लगदी। जाना बाई पाथियां पथदी ही, गोटे पथदी ही, ते लोकें गी नहीं पता कि राम राम जपदी। इक दिन ओह्दियां पाथियां चोरी होई गेई। पाथियां जानदे नी, गोहा? पाथियां चोरी होई गेइयां। उन्नै शकैत लाई थाने में, मेरियां पाथियां चोरी होई गेइयां। सारे आखन लगे, पाथियां इक्को लेइयां होंदियां, हुन कि'यां पता लग्गे तेरियां केह्ड़ियां न? उन्नै आखेआ, जिस पाथी दे विचों राधे राधे गोविंद होग, ओह् पाथी मेरी होग। महाराज जी, पाथी चुक्कनी, कन्ना कन्नै लानी, ओह्दे च कीर्तन होआ दा होना। एह् होंदा भजन, इसी भजन आखदे। भजन करो, कुसै गी पता ही नहीं लग्गे तुस भजन करदे। ओह् नजारा। एह् नहीं कि 11 बजे आनियै डोल फड़ेआ ते चली पे मंदर, सारे म्हल्ले गी टन टन करदे, इत्थै जऊं घैंटी खड़कानी ते लोकें गी पता लग्गे कि फलानी जेह्ड़ी ऐ ओह् मंदर आई दी ऐ। एह् नहीं पूजा होंदी। पूजा करनी, कुसै गी पता नहीं लग्गन देना। इ'यां दुनिया दी नजरें च इन्ना सिंपल बनी जाना, इन्ना सादे बनी जाना कि भगवान दा नां लैंदा गै नहीं। मजा आ गया। नारायण। उस्सा समें महाराज जी, जेह्ड़े भगवान दा नां लैने आह्ले लोक, ओह् छप्पे दे, उं'दा लोकें गी पता ही नहीं। इक दिन बकासुर गी मारने दे बाद च फिर भगवान ने अघासुर गी मारेआ। अघासुर गी मारने दे बाद च इक दिन कृष्ण बच्छू चारा दे हे, दपैह्री मौके सारे ग्वाले बठाए, गोल धारा बनाया ते बिच बेहियै रुट्टी खा दे हे। कृष्ण ग्वालें दे मूंहां च पा दा, ग्वाले कृष्ण दे मूंहां च पा दे, नच्चा दे, टप्पा दे। ब्रह्मा आई गेआ, सृष्टि रचने आह्ला, चार मुख आह्ला ब्रह्मा, चार वेद हत्था च फड़े दे। आखा दे, गोकुल च अवतार होए दा, चैक करी आ। जिसलै दिक्खेआ कृष्ण गी नचदे नचदे रुट्टी खंदे, कृष्ण गी ग्वालें दे मूंहां च रुट्टी पांदे, आखन लगा, एह् भगवान हन। भगवान गी ते लोक पर्दा करियै भोग लांदे। एह् ते नच्ची नच्चियै रुट्टी खा दा, ग्वालें दे मूंहां च रुट्टी पा दा, ग्वाले दे मूंहां च पा दे, एह् कैह्दा भगवान कड्ढी मारेआ? अड़ेआ, चार वेद जेह्दे हत्था च, उसी नहीं पता लग्गा कि भगवान है। ब्रह्मा ने आखेआ, चैक करां भला भगवान है कि नहीं है। ब्रह्मा ने बच्छू चोरी करी ले, हजारें दे साथ। ग्वाले आखन लगे, कन्हैया, बच्छू नहीं लब्भा दे। भगवान आखा, तुस रुट्टी खाओ, में बच्छू तुप्पी आना। भगवान बच्छू तुप्पन गए ते पिच्छू ब्रह्मा ने ग्वाले भी चोरी करी ले। कृष्ण कल्ला रेही, बच्छू भी चोरी, ग्वाले भी चोरी। कृष्ण ने आखेआ, ब्रह्मा, तू मेरी परीक्षा लै दा भी खरे भगवान है कि नहीं, दिक्ख कि'यां बनना भगवान है। भगवान ने बल्ले दी डोल बंसरी फड़ी, जमुना दे कंढे इक फूकर मारी, ऐसी मिट्ठी बंसरी बजाई, भगवान दे शरीर विचों गै 11 ग्वाले निकली ते 11 बच्छू निकली। सेम उ'ऐ ले। छड़े ग्वाले बच्छू थोड़े कृष्ण बनेआ, जेह्ड़ी बच्छुएं गी मोरकां पेदियां, घैंटियां पेदियां, ओह् बी कृष्ण गै बनी। जेह्ड़े ग्वालें गी धोतियां पेदियां, ओह् बी कृष्ण गै बनी। इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू घरें जंदे रेह्, मावें कोलू पनछोए गै नेईं कि साढ़े पुत्तर न कि कृष्ण ऐ। तां वृंदावन जाइयै लोक उत्थूं दी मिट्टी मत्थे गी लांदे न। कैली कि जिसलै कृष्ण इक साल लेई बच्छू बनेआ हा, उसलै उ'नें जीभा कन्नै वृंदावन दी धरती चट्टी ही। ते जिस धरती गी मुरली आह्ले ने चट्टे दा होवे, ओह् क्यों निं बंदनी? इक साल बच्छू, इक साल ग्वाले नकली बनी रेहा, कुसै गी पता निं। एह् बी निं दो चार, हजारां ग्वाले, हजारां बच्छू कृष्ण गै बनी। साल इक घर जंदे रेह्, कुसै गी पता निं। सेम नक्क, सेम कन्न, सेम कपड़े। हैं? धन्न ऐ माया तेरी कृष्ण, धन्न ऐ माया। तूं निं पता लगदा। भगवान ने लीला करियै दस्सी ऐ, दुनिया में सकैंटें च बनाई ओड़ना। एह् जेह्ड़े लोक न, मैंट बी निं लांदा मी बनांदे। महाराज जी, उस्सा समें जिसलै हजारां बच्छू ग्वाले साल जंदे रेह्, साला बाद ब्रह्मा आया, भला केह् करा दा ग्वाला, दिक्खेआ जमुना दे कंढे खेला, मस्त मलंग कल्ला गै। उसी कोई साढ़ी जरूरत है गै? असें गी ओह्दी जरूरत ऐ, उसी साढ़ी जरूरत निं ऐ। मत सोचेओ कि तुस इक धूफ 5 रपेऽ दा धखाई ओड़दे ते खरे कृष्ण थुआढ़े धूफा दा भुक्खा। उसी धूफ धखाने आह्ले करोड़ां लोक न। सुना दे? मत तुस सोचो कि दो फुलके सुक्के ओह्दे अग्गें रक्खी ओड़दे ओ ते आखदे ओह् भुक्खा ऐ। वृंदावन जाओ, किन्ने किस्में दे भोग लगदे न उसी। महाराज जी, असें अपने लेई ओह्दी पूजा करनी ऐ, उसी जरूरत निं ऐ, सानू जरूरत ऐ। उस्सा समें महाराज जी जिसलै आए, ब्रह्मा ने दिक्खेआ, एह् ते उ'ऐ ग्वाले बच्छू लेइयै कुत्थूं आई गे, मी ते सपाली आए दा। जिसलै ब्रह्मा जंदा गुफा च ते उत्थै बी हैन, जमुना दे कंढे बी खेला दे। ब्रह्मा नस्ली ग्वाले बच्छू लेइयै आया ते भगवान कोलू माफी मंगी, "हे कृष्ण, मिगी माफ करी ओड़ भगवान, मिगी माफ करी ओड़, मी तुगी पहचानी निं सकेआ कि तू भगवान ऐ।" फिर भगवान ने नकली ग्वाले ते नकली बच्छू अपने च संभाली ले ते असली फिर ले। फिर भगवान ने आखेआ, "ब्रह्मा, तू मेरी परीक्षा लेई, हून मैं तेरी लैनी।" इक रूप च कृष्ण बनियै रेहा, दूए रूप च कृष्ण ब्रह्मा बनियै ब्रह्म लोक च चली गेआ। सेम ब्रह्मा बनियै उत्थै जाइयै उन्नै अपने नौकरें गी आखेआ, "भई, अजकल बड़े बहुरूपिये फिरा दे नी, जे कोई मेरे आंगर लेखा बंदा होंदा ते उसी धक्के मारियै कड्ढी ओड़ो बाहर।" इन्ने चिरै च असली ब्रह्मा आई गेआ ते भगवान ब्रह्मा बनियै बैठे दा, उ'नें असली ब्रह्मा गी धक्का मारियै कड्ढी ओड़ेआ। ओह् आखा दा, "मी थुआढ़ा मालक।" आखा दा, "मालक ओह् अंदर बैठे दा, तू बहुरूपी ऐ।" उसलै फिर ब्रह्मा रोया, उन्नै आखेआ, "दस्सो हां, केह्ड़ा मालक ऐ?" जिसलै दिक्खेआ ते मुरली आह्ला। भगवान ने आखेआ, "सना ब्रह्मा।" आखला, "प्रभु, धन्न तेरी माया।" तो इस करियै कृष्ण लीला बड़ी शैल ऐ, पर इ'यां समां लंघी गेआ। आपे रैंह्दी खैंह्दी कसर कल कड्ढी ओड़ी। तुसें गी घाटे च निं रौह्न देन लगा। बड़ी लंबी कथा है जी। फिर भगवान ने काली नाग नत्थेआ, इंद्र दा विमान तोड़ेआ, केसी दैत्य मारेआ, देनकासुर मारेआ, प्रलंबासुर मारेआ। फिर भगवान ने गोपियें दी मनोकामना पूरी कीती। इस म्हीने गोपियां पूरा म्हीना न्हौंदियां रेहियां जमुना, ते रेता दी पार्वती दी मूर्ति बनाइयै ते पूजा करदियां हियां। केह्दे लेई? कृष्ण साढ़े कन्नै रास रचाए। ओह् गोपियां किन्नी उम्र है? 3 साल कोला लेइयै ते 7 साल तक। कुमारिका, कुमारिका उसी आखदे 3 तो 7 साल जेह्दी उम्र हो, इन्नियां इन्नियां गोपियां हो। इन्ना हारा कृष्ण। पूरा म्हीना ओह् तुलसी दी पूजा करदियां हां, पार्वती दी पूजा करदियां हां, ते पूरा म्हीना जमना न्हौंदियां हां। इक दिन पार्वती माता प्रगट होई, "गोपियो, कुछ मंगो।" आखन लगी, "सानू कक्ख नहीं चाहिदा, सानू कृष्ण चाहिदा। कृष्ण साढ़े कन्नै रास रचाए, ते इक रात एड्डी लम्मी होई जाए जिन्ने धोड़ी साढ़ा मन नहीं भरोचे, रात मुक्कनी नहीं चाहिदी।" इक रात भगवान ने 6 म्हीने दी करी ओड़ी। गोपियें दी मनोकामना पूरी। फिर भगवान सारियां लीलां करियै मथुरा आए, मथुरा आनियै कुब्जा तारी, कुब्जा तारने दे बाद च फिर धनुष तोड़ेआ, कुबलियापीड़ हाथी मारेआ, फिर भगवान ने चाणूर मुष्टिक मारियै ते मामे कंस गी मारेआ। अपने माता पिता गी जेला चों बाहर कड्ढेआ, अपने नाने गी मथुरा दा राज दित्ता। फिर भगवान पढ़ने वास्ते स्कूल चली गे उज्जैन। 64 दिनें गी भगवान ने 64 प्रकार दी विद्या पढ़ी ओड़ी। गुरु दक्षिणा विच अपने गुरु दा मरे दा पुत्तर जेह्ड़ा ओह् वापस दित्ता। कल कथा सनागे तुसें भगवान दे 16,108 ब्याह कि'यां होए। ते कल फिर कथा एह् मुक्की जानी। कल तुसें गी सन्न टब्बरी दा ते किन्ने खुश होए ना। जेह्ड़ी कम्मा दी गल्ल ऐ, ओह् सुनियै बड़े खुश होए। कल तुसें सन्न टब्बरी दा, क्योंकि कल एह् बड्डा जग होना, कल इस कथा मुक्कनी, पूरी कथा होनी ऐ कल। 16,108 ब्याह भी करने असें, राजे परीक्षित गी भी मोक्ष देना कल। तो बाकी कथा तुसें कल सनागे। इक इक कथा बड़ी सुंदर ऐ, पर हून समां थोड़ा होने करियै मी शार्टकट च करी ओड़ेआ, नहीं ते बड़ी सोहनी लीला कृष्ण दी। तो कल फिर एह् कथा मुक्की जानी। कल बड्डा भंडारा, अग्गें तुस इक इक जना रुट्टी खान औंदे हे, कल सन्न टब्बरी रुट्टी ऐ भाई। कल तुसें सारें गी आखना भई कल भंडारा इत्थै खाना। होर बी जेह्ड़े कोई रिश्तेदार संबंधी न, उ'नें बी टैलीफोन करी ओड़ो, फिर रुट्टी दे टैम I जाए। में दिखदा रौह्ना, इ'यां ते इक इक जना आए दा होंदा, जिसलै रुट्टी खु'लदी ते उसलै फोन करी ओड़दे, नूंहां बी आई जंदियां। इ'यां सड़ियां बुड्ढियां आई दियां होंदियां, ते जिसलै रुट्टी दे टैम दिक्खना, ते महां, "एह् लोक कुत्थूं आई गे भाई? कथा च ते है नहीं ही।" अजकल बुड्ढियें बी फोन रक्खे दे। इ'यां इक दिन बुड्ढी करा दी ही पठानकोट, में दिक्खेआ फोन, अपने मुंडे गी करा दी, में गड्डी रोकी दी ही ते बुड्ढी अद्धी हिंदी बोले, अद्धी डोगरी ते अद्धी अंग्रेजी, सारें आह्ली गै उ'न्नै कचुंबड़ कड्ढी ओड़ेआ। मुड़ा पुच्छा दा, "कुत्थै ऐं तूं, कौन बोला दी?" आखा दी, "मां तेरी बोला दी।" करा दी फोन ते भई इ'यां कोई लड़ा दी होंदी। तो में तां सना दा हा, अज्ज कथा इत्थै विराम, टैम बड़ा होई गेआ, तुसें फिर रुट्टी राटी खाइयै घरें कम्म काज बी करना। कल एह् कथा मुक्की जानी, कल सारी कथा होग, टैम दे कल आई जाएओ, सवेला आई जाएओ कल। ते कथा जेह्ड़ी ऐ कल कोई 3 बजे कन्नै मकाई ओड़गे। ओह्दे बाद च फिर भंडारा खोलगे, तुस अपना अपना भंडारा खाइयै ते जाएओ। तो हून इक भजन गाना, ओह्दे बाद च फिर आरती करनी। जि'यां इक मिगी निक्की जेही गल्ल चेता आई कुड़में दी, सनां जां रैह्न देआं? बोलो। दिक्ख, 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 दिक्ख। पिच्छे जेही में इद्धर मकेरियां आह्ला हस्पताल। दुनिया दे लेई नच्चेआ बथेरा, दुनिया दे लेई नच्चेआ बथेरा, फिर भी ना कोई बनेआ मेरा, फिर भी ना कोई बनेआ मेरा। मैं की करना संसार च। मन विच बस गए बांके बिहारी। मन विच बस गए बांके बिहारी। मेरी उसदी पक्की यारी। मेरी उसदी पक्की यारी। जिसलै यारी पै गेई मीरा दी श्याम सुंदर दे नाल, ते की होया? जेह्ड़े बैठे दे न, उप्पर बाह्मां करेओ। जेह्ड़ा बाह् करेगा तां, ओह्दी बाह् फड़ेगी मां। जेह्दे हत्थ रैह्णगे थल्ले, ओह्दे कुछ निं पैना पल्ले। ते जेह्ड़ा रैह् गेआ गब्बे, ते ना ओह् पिच्छे ते ना ओह् अग्गे। सारे उप्पर बाह्मां करके ताड़ी लगानी ऐ। ओह् अक्खां कर लेइयां, ओह् अक्खां कर लेइयां, ओह् अक्खां कर लेइयां उस नाल चार। अक्खां कर लेइयां उस नाल चार, नी अज्ज सानू नच लैण दे। नच्चना श्याम दे नाल, नच्चना श्याम दे नाल, नी अज्ज सानू नच लैण दे। वृंदावन विच बस जावांगी। वृंदावन विच बस जावांगी। प्यार गुरां दा मैं पावांगी। प्यार गुरां दा मैं पावांगी। मीरा कहंदी ऐ कि वृंदावन दे विच बस जावांगी ते प्यार गुरां दा मैं पावांगी। ते की कहंदे आ? ते जिसलै कहंदे आ ना, गुरां दा प्यार पाना, श्याम दा प्यार पाना, ते घरदियां ते गालां कड्ढनियां कड्ढनियां। जय हो। ते की कहना? जग रुसदा ते, जग रुसदा ते, जग रुसदा ते रुस लगदा। वे अज्ज सानू नच लैण दे, जग रुसदा ते रुसे लख वार। वे अज्ज सानू नच लैण दे। अपनी काला लोए सांवरे दे नाल, बड़ी काला लोया सांवरे दे नाल। लानी बड़ी सौखी ऐ सांवरे दे नाल, निभानी बड़ी औखी ऐ सांवरे दे नाल। मीरा की कहंदी ऐ, इक दिन की होया, मीरा माई अपने घर दे विच सुत्ती दी ऐ ते छल्लियां बड़ा खराब ऐ। जिसलै ऐसी बंसी बजांदा ना ते सुध बुध पैह्ले गै गोपियां दी भुलांदा ऐ। ते की कहंदी ऐ मीरा, इक दिन सुत्ती कोल सस्स ते ननान जी, सांवरे दी पायल ने पाया छनकार जी। सांवरे दी मुरली ने मीरा नूं मस्त बना दित्ता। ते कहंदी ऐ मीरा कि जे मैं उठ के जानी आं ते मेरे कुल नूं लाज लगदी ऐ ते मेरे श्याम दी बदनामी हुंदी ऐ। ते जेह्ड़ा ओह्दा प्यारा हुंदा ना, ते ओह् की करदा ऐ? ओ नी मैं सौ के अक्खां ला लेआं। सांवरे दे नाल। नी मैं सौ के अक्खां ला लेआं। सांवरे दे नाल। नी मैं सौ के अक्खां ला लेआं। सांवरे दे नाल। नी मैं सौ के अक्खां ला लेआं। सांवरे दे नाल। लानी बड़ी सौखी ऐ। सांवरे दे नाल। निभानी बड़ी औखी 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 ऐ। सांवरे दे नाल। मैं नच के, मैं नच के। जय हो। मैं नच के मनाना सोहना यार, अज्ज सानू नच लैण दे। नच के मनाना दिलदार, अज्ज सानू नच लैण दे। मैं नचना श्याम दे नाल, अज्ज सानू नच लैण दे। हरि बोल। श्री राधे। असी कोई अपनी मर्जी नाल नहीं आए। गुरु महाराज ने कोई ऐसी बंसी बजाई कि असी कहंदे, आपे प्यार दियां डोरां पांदा, आपे ही लैंदा खिच्च वे। तेरे सांवरे, तेरे मुखड़े ते जावां सदके। ते की कहंदे आ? ओ पहली वारी गई सी मैं मस्तां दे बेड़े विच। पहली वारी गई सी मैं मस्तां दे बेड़े विच। दूजी वारी होया मैनू मस्तां दे बेड़े विच। तीजी वारी मस्तां ने, तीजी वारी मस्तां ने जाल ऐसा पा लिया। माए नी माए मैनू, माए नी माए मैनू मस्त बना लिया। माए नी माए मैनू मस्त बना लिया। माए नी माए मैनू मस्त बना लिया। मैनू मस्त बना लिया। माए नी माए मैनू मस्त बना वे सजना, इश्क नचांदा वे सजना, मैनू ते नचना नहीं आंदा। इश्क नचांदा वे श्यामा, सानू ते नचना नहीं आंदा। तेरे इश्क दी ऐसी मस्ती ऐ, इश्क दी ऐसी मस्ती ऐ, मैनू ते दसना नहीं आंदा। तेरा प्यार नचांदा वे श्यामा, सानू ते नचना नहीं आंदा। तेरा प्यार नचांदा वे श्यामा, सानू ते नचना नहीं आंदा। तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ। तेरे प्यार च नचना पैंदा ਏ, तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ। तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ, तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ। तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ, तेरे प्यार च नचना पैंदा ਏ। जो भी तेरे दर ते आंदा, जो भी तेरे दर ते आंदा, तेरा बन के रैंह्दा ਏ। तेरे प्यार दा गिद्धा। जय हो। तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ, तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ। तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ, तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ। तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ, तेरे प्यार दा गिद्धा पैंदा ਏ। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, के बिहारी तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं, प्यारे तुमको रिझाऊं, आरती गाऊं, प्यारे हृदय में बसाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे शोभे, मोर मुकुट प्यारे शीश पे शोभे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, देख छवि बलिहारी मैं जाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी कि मैं उन चरणों के दर्शन पाऊं, श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी, ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी, मैं उन चरणों के गुणगान गाऊं, श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री गुरुदेव के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, मैं वास सदा वृंदावन पाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। गौरी गणेश भगवान की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। धर्म का विनाश हो। सत्य भावना जय।